हेलो, हेलो, हरि ओम, राम, श्री राम, जय जय श्री राम, जय जय श्री राम। हेलो, हरि ओम, हरि ओम, जय श्री राम, जय श्री राम, श्री राधे। हेलो, हरि ओम, राम, श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, श्री राधे। हेलो, हरि ओम, हरि ओम, राम, श्री राम। हेलो, हरि ओम, हरि ओम, जय श्री राम, जय श्री राम, श्री राधे, राम, सीताराम। हेलो, हरि ओम। बोल सियापति रामचंद्र की, बोल बजरंग स्वामी की, बोल सरस्वती मैया की, बोल शंकर भगवान की, बोल हनुमंत लाल की, बोल गोस्वामी तुलसीदास की, बोल दुर्गा मैया की जय। बोल सियापति रामचंद्र की। कइसे एको कन आवाज नइ निकले वो? ए सिंदौरी कला वाली दीदी हो, हाँ, काली इतना पानी गिरे भैया, अब पहली के बात हमला बताहू तभे समझ। अउ हर गांव में कार्यक्रम में मिस होवत हे। अब आज अतना सुंदर मौका दे हे, एक झन तो कही कतिस गा, हमें बड़ा जोर से चिल्लात हो, हाँ, बड़ा जोरदार गाना गाना हे ना, तभे तो मौसम खुलही वो। कार्यक्रम ला देखहू तो चलो, उड़ार के मुलाकात, उच्च मुलाकात, झन तो होय। सब झन ला मोर दीदी भैया मन से सादर निवेदन, बड़ा जोर से जय जयकारा लगाना हे। बोल सियापति रामचंद्र की। श्री गुरु चरण सरोज जाहि, नित मल मुकुर सुधारि। बरन रघुपति बिमल जस रामा, कि जो ध्यावै बुद्धिहीन तनु जानिके, बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि रामा, भजहु गणेश सदा भवानी दाहिनी, सदा भवानी दाहिनी, सन्मुखी रहे गणेश। पाँच देव मेरी रक्षा करे मोरे रामा। रामा। छत्तीसगढ़ी महतारी दाई ला, दाई तोर पइया लागंव, पइया लागंव, पइया लागंव। परम सौभाग्य के बात हे, छत्तीसगढ़ के पावन स्थल बाबा से आया पावन ग्राम सिंधौरी कला कथे सिया राम। धन्य हे मोर दाई हो, दीदी हो, भैया हो, हे आप मन के आया धरती पावन ग्राम सिंधौरी कला के पावन भुइयां ला सिया राम। जी हाँ, असीम कृपा भगवान मर्यादा पुरुषोत्तम श्री राम जी के, असीम कृपा माता रानी के। जी हाँ, आज आप मन के मया दुलार के दाई, आप मन के सुंदर माइक्रोफोन के माध्यम से सुंदर निमंत्रण पा करके आप मन के धरती पावन ग्राम सिंधौरी कला में आवे के मौका मिले हे। तो आवा, भगवान के भजन रमा के जब देखे के झांके के प्रयास करे ना, तब मोला सिंधौरी कला जैसा लीला दोस्तों, कैसे लागी? साक्षात अयोध्या जैसा लागी। ओ अयोध्या, जिहाँ राम लक्ष्मण, भरत शत्रुघ्न के जन्म होथे, अउ वास्तविक में दाई हो, ये आप मन के अयोध्या के पावन ग्राम सिंधौरी कला, अयोध्या से कन्हो कमी नहीं हे। तब आवा, नव ज्योति नाट्य कला संगम सिरहरी कला, विकासखंड कुरुद, जिला धमतरी, छत्तीसगढ़ कथे सियाराम। धन्य हे दाई, अइसन पावन ग्राम में आए के अवसर मोला मिले हे। तो यहाँ के जतेक भी बड़े बड़े पदाधिकारी, बुजुर्ग, सियान हे, ओ भैया मन के श्री पावन चरण कमल मा अवैया, गवैया, गवैया, बजैया, जम्मो झन ला अपन गुरतुर बोली में बांध के रखैया परम आदरणीय उद्घोषक महोदय जी के श्री पावन चरण कमल मा यहाँ उपस्थित माँ सीता गीता के समान बैठे हमर महतारी मन के श्री पावन चरण कमल मा, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न से बैठे हमर बड़े भैया मन के श्री पावन चरण कमल मा, रेडियो साउंड सर्विस जेन भैया के माध्यम से ध्वनि गली गली तक पहुँचाए के प्रयास करत हे, ओ मोर बड़े भैया के श्री पावन चरण कमल मा, ए हमार जय रामधुनी परिवार, ग्राम कचना, पोस्ट कचना, तहसील कुरुद, थाना भखाना, जिला धमतरी के डहर ले सादर कोटि कोटि नमन हे, नमन हे, नमन हे सिया राम। अवश्य राम, यहाँ लगथे, यहाँ के जो भी काम हे, एकदम सुचारू रूप से चलथे, अइसे महसूस होथे। काबर? सुचारू मतलब सुनता। हाँ, हमर दीदी मन, भैया मन कतेक सुंदर नवरात्रि के पावन पर्व में सुंदर माता रानी के दरबार में बैठे हे। तब आओ, एक ही ठन बात पूछे के प्रयास करथव, बोले तो हर कोई बताहू काबर, ये तो ज्ञानी गाँव हे गा। हाँ, सिंधौरी कला जइसन नइ लागत के हो ना, कइसन लागत के हो? फेर अभी ले भुलाहू मत। अयोध्या जइसन हो, ओ अयोध्या, जिहाँ राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न के जन्म होथे, वास्तविक में दाई हो, ये तुँहर पावन ग्राम अयोध्या से कन्हो कमी नइ हे। तब आवव, सबले पहिली पूजा काकर होथे, बताए के प्रयास करहूँ। सबसे पहिली पूजा ह अभी के हे ना, ज्ञानी गाँव हे करके ये छोटे से बच्चा बताथे, कथे, भगवान गजानन के कथे, दाई वाली सत्य बात हे। हाँ, बर बिहाव ला देख ले, कथा पूजा ला देख ले, कहीं भी कार्यक्रम ला देख ले भैया, सबले पहिली पूजा भगवान गजानन के होथे। ते छोटे छोटे लइका मन आस लगा हे, ध्यान लगा हे गौरी के लाला भगवान गजानन के पूजा ला करे बर। तो चलो, आपस में निवेदन हे जी, हाँ, बहिनी मन ला घलो, भैया मन ला घलो, कबे कहीं करे, लेकिन अभी भगवान गजानन के नाम से बड़ा जोरदार ताली बजाना हे अउ जय जयकारा लगाना हे। ताली उही मन बजाहू जेकर दू ठन हाथ होही। तो चलो, दोनों हाथ उठाना हे, एक बार निवेदन हे भैया, अउ बड़ा जोरदार जय जयकारा के साथ ताली बजा के गौरी के लाला भगवान गजानन ला बुलाना हे। प्रेम से बोलो गजानन स्वामी की जय। बोल गजानन स्वामी की। गौरी के लाला हो, गण राजा हो, गौरी के लाला हो, गण राजा हो। भगवान, प्रभु, तोरे सहारा ले सहारा हे। अवश्य राम, इही साथ साथ ज्ञान के देवी माँ सरस्वती ला बुलाथन, अउ साथ साथ माँ शेरा वाली, पहाड़ा वाली दुर्गा ला बुलाथन अउ सुंदर जय जयकारा लगाथन। प्रेम से बोलो सरस्वती मैया की, बोल दुर्गा मैया की। हे ओ देवी दुर्गा, अमीरो दुआरिया हो राम, परत आवंव तोरे दुआर हो माया राम, परत आवंव तोरे दुआर हो। या देवी दुर्गा, तोरे दुआर हो माया राम, तोरे दुआर हो राम। जय हो मैया। भवानी हो। गदहा में सवार होकर आई हो। सुंदर, सुंदर, सुंदरी। अरे ओ माया, सुवर्णी हो रामा। भवानी हो। बरस आवव तोरे दुआरे हो राम। बोल दुर्गा मैया की, बोल काली मैया की। नइ मानय काली, ककरो मनाए नइ मानय, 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 नइ मानय काली, ककरो मनाए नइ मानय। रात कन्या जगमय काली सभा हाथ बिहाला, गण भैया माथे किलकारी, बर के काली, बिफल के काली हो, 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 हो। नइ मानय काली, ककरो मनाए नइ मानय काली, ककरो मनाए नइ मानय, नइ मानय काली, ककरो मनाए नइ मानय, नइ मानय काली, ककरो मनाए नइ मानय, नइ मानय काली, ककरो मनाए नइ मानय। बोल काली मैया की। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै नमस्तस्यै मा नमः तस्यै नमो नमः। या देवी सर्वभूतेषु माँ काली रूपेण संस्थिता। नमस्तस्यै नमस्तस्यै मा नमः तस्यै नमो नमः। बोल काली मैया की, बोल दुर्गा मैया की, बोल सरस्वती मैया की, बोल गजानन स्वामी की, बोल हनुमान लाल की। मैं तो बन के चिरैया उड़ी उड़ी जाऊँ रे, उड़ी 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 जाऊँ। पहाड़ी बैठे मैया, शेरा वाली नामी रे, महिरो वाली नामी रे, लौटा वाली नामी। मैं तो बन के चिरैया, बैठे माता, बन के चिरैया रे, बैठे माता, बन के चिरैया रे, उड़ी जा पहाड़ पर्वत के माता, बन के चिरैया रे, उड़ी जा पहाड़ पर्वत के माता। मैं तो बन के चिरैया रे, उड़ी जा पहाड़ पर बैठे माता, मैं तो बन के चिरैया रे, उड़ी जा पहाड़ पर बैठे माता। मैं तो बन के चिरैया रे, उड़ी जा पहाड़ी पर्वत के माता। मैं तो बन के चिरैया रे, उड़ी जा पहाड़ी पर्वत के माता। लाली लाली लुगरा लाली चुनरिया, लाली लाली लुगरा लाली चुनरिया, माता मैं तोला चढ़ा। मैं तो बन के चिरैया रे, उड़ी जा पहाड़ पर बैठे माता। मैं तो बन के चिरैया रे, उड़ी जा पहाड़ पर बैठे माता। लाली लाली तोरी लाली चुनरिया, लाली लाली तोरी लाली चुनरिया, माता मैं तोला चढ़ा। मैं तो बन के चिरैया रे, उड़ी जा पहाड़ पर्वत के माता। मैं तो बन के चिरैया रे, उड़ी जा पहाड़ पर्वत के माता। हजार, भक्तन मन के भीड़ लगे हे, सीढ़िया चढ़े हजार वो, सीढ़िया चढ़े हजार राम। भक्तन मन के भीड़ लगे हे, सीढ़िया चढ़े हजार वो, सीढ़िया चढ़े हजार। भक्तन मन के भीड़ लगे हे, सीढ़िया चढ़े हजार वो, सीढ़िया चढ़े हजार राम। ढोली नगाड़ा मांदर बाजी, नौसिखिया नौरा, नौसिखिया। सिया राम राम। ढोल नगाड़ा बादर बाजे, नौ दिन अउ नौ रात राम, नौ दिन अउ नौ रात राम। ढोल नगाड़ा बादर बाजे, नौ दिन अउ नौ रात हो, नौ दिन अउ नौ रात। ढोल नगाड़ा बादर बाजे, नौ दिन अउ नौ रात राम, नौ दिन अउ नौ रात। झूमर झूमर के, झूमर झूमर के, झूमर झूमर के, झूमर झूमर के, तोरे के जगह। बन के चिरैया रे उड़ उड़ जा, पहाड़ों पर बैठे माता। बन के चिरैया रे उड़ उड़ जा, पहाड़ों पर बैठे माता। बन के चिरैया रे उड़ उड़ जा, पहाड़ों पर बैठे माता। बन के चिरैया रे उड़ उड़ जा, पहाड़ी पर्वत की माता। बोलो साचे दरबार की जय। मोरे मंगल भवानी अमंगल हारी रामा, मोरे सिया रामा, मोरे सिया रामा, सिया रामा, सियावर राम रामा, मोरे सिया रामा। सिया रामा, सिया रामा, सिया मोरे रामा, रामा, सिया रामा। मोरे सिया रामा, सिया रामा, सिया मोरे रामा, रामा, सिया रामा। सिया रामा, सिया रामा, सिया मोरे रामा, रामा, मोरे सिया रामा। मोरे मंगल भवानी अमंगल हारी रामा, मोरे सिया रामा। मोरे सिया रामा, सिया रामा, सिया मोरे रामा, रामा, सिया रामा। मोरे सिया रामा, सिया रामा, सिया मोरे रामा, रामा, सिया रामा। दाई त्रेता युग के मैया कथा गावय रामा, मोरे सिया रामा। घर राम दरबार लगन लाग रामा, मोरे सिया रामा। मोरे सिया रामा, सिया रामा। महतारी हो, आ गए राम दरबार लगन सिया राम। सिया राम, सिया बने राम, रामा, सिया राम। मंगल भवानी मंगल हारी रामा, मोरे सिया रामा। मोरे सिया रामा, सिया रामा, सिया मोरे रामा, रामा, सिया रामा। मोरे सिया रामा, सिया रामा, सिया मोरे रामा, रामा। ये जो त्रेता युग के बात आई, राजा दशरथ के बेटा राम लक्ष्मण कहे सिया राम। का करबे महतारी हो, पिता के वचन निभाए के खातिर राम लक्ष्मण हे सीता सहित 14 वर्ष के वनवास जा रथे कहे सिया राम। तो 14 वर्ष के जो वनवास पूरा हो जाथे सिया राम, तब राम लक्ष्मण सीता वीर हनुमान सहित वापस अयोध्या जा रथे कहे सिया राम। तो चंदन ले चंदन के बर महतारी हो, वहां पर राम दरबार लग जाथे कहे सिया राम। लेकिन राम दरबार के बीच बीच में भैया अयोध्या में जतिक नर नारी हे, प्रजा हे, सब जुर मिल करके राम ला अयोध्या के राजा बनाथे कहे सिया राम। हरिया मंगल खुशी छाया हे दाई। वहां पर खुशी के मारे आरती मंगल प्रारंभ हे कहे सिया राम। अरे भैया, आरती मंगल होए के बाद में स्वागत के कड़ी गुलाल से अभिनंदन कथे कहे सिया राम। वो बधाई स्वागत समारोह घलो हो जाथे। राम ल तो अयोध्या के राजा बना देथे सिया राम। पर एक राजा ल का करना चाहिए? धर्म, मर्यादा अउ नीति के मार्ग में चलना चाहिए कहे सिया राम। राजा राम धर्म, मर्यादा अउ नीति के रास्ता में परमात्मा चले लगथे कहे सिया राम। जब राम अयोध्या के राजा बन जाथे ना, तब के खुशी ल का पूछे सिया राम। अयोध्या में जतिक नर नारी हे, प्रजा हे, सब जुर मिल करके नाचथे, गावथे, झूमथे कहे सिया राम। हे राम राज आज हो रामा, हे राम राज आज, हे राम राज हे राम राज, हे राम राज, हे राम ए बघवा बइला, बघवा बइला, नाच में मिल गे पान, सिया हे राम, हे राम राज आगे हो राम, हे राम राज आगे राम, हे राम राज आगे हो राम, हे राम राज आगे राम। प्रणाम कथी कहे सिया राम। जय सिया राम। खुश रहो तो, उठो उठो कथी कहे सिया राम। जय सिया राम। कहो, कहो, अयोध्या के हाल चाल पूरा ठीक ठाक हे तो हे ना कथी कहे सिया राम। जय सिया राम। ही राजा राम लक्ष्मण के दूती राही दाई, आशीर्वाद ला पाथे सुघर बात ला बतावथे कहे सिया राम। जय सिया राम। खुश मन कथे, हे महाराज, तुमन अयोध्या के हाल पूछो ना, जब से तुमन अयोध्या के राजा बने प्रभु, तब से अयोध्या में आनंद ही आनंद, मंगल ही मंगल महाराज कथे कहे सिया राम। ए बाबा राजा राम लक्ष्मण ला सुनते बर महतारी हो, मन गदगद हो जाथे। तब होली जी तुमन सुघर बात ला बताथे कथे दो, पर भी देखो, अब आज ले अयोध्या नगर में कन्हो प्रजा, कन्हो नर नारी दुखी नहीं होना चाहिए। अगर कोई भी प्रजा, कोई भी नर नारी दुखी हो, तो आके बात ला यहाँ तक बताहू कथे कहे सिया राम। जो आज्ञा महाराज करके दूते हे राजा राम लक्ष्मण के प्रणाम करत ही कहे सिया राम। अरे भैया, दूत मन आशीर्वाद ला पाथे, अयोध्या नगर में जाथे, प्रजा के पता लगाथे। ये ना राजा राम लक्ष्मण राज्य राम सुंदर खुशी खुशी जीवन यापन करत दिन बिता लगे कहे सिया राम। और वही समय के बेरा में भैया, दूत मन जावत हे राम राज आगे हो राम, हे राम राज आगे राम, हे राम राज आगे हो राम, हे राम राज आगे राम, हे राम राज आगे हो राम, हे राम राज आगे राम। भगवान के महिमा अपार हे, भगवान के चरित्र अपार हे कहे सिया राम। जो अयोध्या नगरी में सिया राम राजा राम के दूत मन प्रजा के पता लगावत, लगावत, लगावत जावत रथे दाई, वही अयोध्या नगर में सुंदर एक धोबी अउ धोबनी रथे कहे सिया राम। कहा कर सिया राम, रतिया टपरी के घर में बड़ा गंदा गंदा कपड़ा सकलाय रहे हो, वही गंदा कपड़ा ला धोबी रथे, गट्ठा में बांध के अपन धोबनी ला बोहा देथे कहे सिया राम। ओ घर के ठेका ला धोबी धरे रहे, आगू आगू धोबी रेंगे, पाछू पाछू धोबनी कहे सिया राम। धरे हे सरी नदी, तेरा कहे सिया राम। आई ही गावी के पवनी मती हो रामा। आई गावी के पावनी माटी हो रामा, अमोर माथे के चंदन राम, ये करी करी ला बंदन रामा, ये करी करी ला बंदन राम, ये करी करी ला बंदन रामा, ये करी करी ला बंदन राम। गावी गावी के पावनी माटी, मोरी माथे के चंदन राम, हे कर कर ला बंदन राम, कर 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 गावी के पावन माटी, गावी के पावन माटी, गावी के जल्दी जल्दी रे, यो खबरे, ठीक है, सिया राम। आई जथा बाजू। आई जथा बाजू। हो रामा। आई जथा बाजू, कथी कहे सिया राम। ये फटफट से खाओ, तो दुनिया में फटफट कहे सिया राम। कोई कहीं भी नहीं कहा। ये कइसन बात हे तुमन सुनता, तैं मालिक कथी कहे सिया राम। देखो, मैं तुमला पूछथों या, एक ठन लकड़ी के ठींगा ला तुमन सामने तुर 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 कथी कहे सिया राम। अति बड़ बोझ भारी बोहे हो जोड़ी, तुहर बराबर में कइसे चलाहूँ कथे कहे सिया राम। कथे भैया, अतकी के बात ला नारी धोबनी पति देवता धोबी ला बताथे। अउ धोबी फट ले बात ला समझ के कथे, सच्ची बात हे धोबनी, ये बात में कइसे लाग रहे सिया राम? बता तो से बने हो तो, अभी के बाद ये तोला गोरत गोरत रेंगहूँ। ले आ, आ धोबनी, आ कथे कहे सिया राम। वही जबान धोबी धोबनी कहा हो रामा। हसरी नदी जगह में पहुंचा तेरा। ऐ जटा ल उतारा ये मोरे मालिक, धोबनी मोला ना लागे हो। ई गाँव के पावन माटी, गाँव के पावन माटी, मोरी माथे के चंदन राम, कर लव एकर वंदन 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 राम, कर लव। मोरी माथे के चंदन राम, कर लव एकर वंदन राम, कर लव एकर वंदन राम। कहे सिया राम। ये जगह हे धोबी रानी, श्री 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 दौड़ा जाथे। जाके गट्ठा ल उतार के घटोना में मड़ा देथे कहे सिया राम। जइसे धोबी गट्ठा ल घटोना में मड़ाथे सिया राम। अउ सुंदर सुंदर बात ल धोबी अपन धोबनी ल बताथे कथे। त ए धोबनी, सुनत हस ओ, अइसे कथे कहे सिया राम। सुनत हस जोड़ी, सुनत हस राजा कथे कहे सिया राम। ए धोबनी, बात अइसे नहीं सिया राम, सब के गट्ठा ल घटोना तक ला डरे हो। एक ठन काम करथे, घर डहर जाथे, घर के करा भात साग ला रांध लेथे, तो हर दिन घर के पियाथे कहे सिया राम। अगर भात साग रांध के लाना के मैं का करहूँ जानथस ओ? ये गट्ठा जतिक कपड़ा हे, सब ले मैं धो धो के रखे हँव कथे कहे सिया राम। जय श्री राम। स्वामी, कति सुंदर तोर बिचार हे वो। ये बात मैं कुछ बताऊँ का नहीं ना। नहीं बात तो कुछ बता डरी। ये तो घर संता की बात ही जोड़ी। गट्ठर के कपड़ा ला तो मत धोवा। मैं तो हर बार गर्मी गरम भात साग रांध के लाना तो वो कथे कहे सिया राम। ये घबराई। बहुत सब ठीक हे। जय कर जाबे। पर बहुत जल्दी आबे कथे कहे सिया राम। भात साग रांध के लाने में कोई जरा से लेट करिस ना, त फिर से कहे सिया राम। वही जमाल में धोबी न हो रामा। भात साग रांधे बर जावथे राम। धोबी बिचारा गट्ठा गट्ठा रे राम, कइसे झोरा ना लागे हो राम। गाँव के पावन माटी, गाँव के पावन माटी, मोरी माथे के चंदन राम, कर लव एकर वंदन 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 राम। ज्ञान बुद्धि के दाता गजानन हो राम, ज्ञान बुद्धि के दाता गजानन हो राम, आज तुझको मनाने आया हूँ राम। ज्ञान बुद्धि के दाता गजानन हो राम। ज्ञान बुद्धि के दाता, ज्ञान बुद्धि के दाता, आज तुझको मनाने आया राम, ज्ञान बुद्धि के दाता गजानन। ज्ञान बुद्धि के दाता गजानन हो राम, ज्ञान बुद्धि के दाता गजानन हो राम, आज तुझको मनाने आया हूँ, ज्ञान बुद्धि के दाता, खजाना तू हो ना। ज्ञान बुद्धि के दाता, खजाना तू हो ना। ज्ञान बुद्धि के वही समय मीरा माँ, अउ तो बीबी रामा, अउ तो धुना कबीरा रामा, वो भी हंसवानी लागे रामा। राम बचो सिया, राम हो रामा, राम बचो सिया, रामा, रामा, राम बचो सिया, रामा। भैया, समय के बिना मैं धुरी रहूं, धुरा, धुरा, धुरा। फटाफट पन्ना धुर से कहे सिया राम। यहाँ तक मैं काला बताऊं पर महतारी हो, हाथों में रही करके सारी कपड़ा ला धो डालथे कहे सिया राम। वो महतारी कपड़ा के धोवत ले भैया, उस समय के बेरा में धोबी ला जोर के भूख सता लगथे कहे सिया राम। धोबी ला जोर के भूख सताथे, त धोबी के ध्यान धोबनी डहर जाथे कहे सिया राम। तब धोबी मन में विचार लगा के कथे, या ले देखे गा, यही माता गुंठन की बार बार समझा चेता के बात तो सागर द्वार पर भेजे सिया राम, अउ तभे ले होना नहीं के पता नहीं ये कहे सिया राम। आज सारी कपड़ा ला धोना ये, भूख में तड़पत हमर धोबनी के पता नहीं ये कहे सिया राम। हम सब लत्ती जाता रखते, भूख ला मिटाते कथे कहे सिया राम। सही बात है सिया राम, ये बात, ये सोच, जो कोई इंसान के सोचे, बनारी धोबी के पता नहीं है, और धोबी के रास्ता जोहत ले, धोबी के ये नहीं के गरवा में चढ़ के कहे सिया राम। धोबी झुट्ठे में धोबी आके ललकारे लेते कथे धोबी। आज से आने ले, इही ठेका में कूद जाए बिना, छोड़ो कहे सिया राम। अब वही समय में रामा, अउ धोबी बिचारी हो रामा, अउ भाती असानी ला रामा, रामा, राधी के लाडा नी लागे रामा। राम भजो सिया, राम हो रामा, राम भजो सिया रामा, रामा, राम भजो सिया रामा। छिनारी धोबनी नी रही जाए, पति देवता बर भात साग लेके सरयू नदी के कछोना पहुंचत हे कहे सिया राम। छिनारी धोबनी पति देवता बर भात साग लेके सरयू नदी के कछोना में पहुंचे लगथे ना। आज नारी रहे नजर लमा के कछोना ला देखत हे कहे सिया राम। छिनारी धोबनी नजर लमा के कछोना ला देखे लगथे ना। तो पति देवता धोबी रहे, गुस्सा के मारे सभी, सभी, सभी तरह से कहे सिया राम। पति के तरबराहट ला देख के नारी धोबी डर्रा जथे, भयभीत हो जथे, कथे अरे, आज तो पति ला का होगे बहिनी हो। एक तो मोला भात साग रंधवा बर भेजे सिया राम। कत्ती सुंदर घर सुनता के बात ला, मोर जगह गोठिया कथे कहे सिया राम। आज मैं आज देखा, यह तो जगह बंगला बराबर घूमत हे कहे सिया राम। ऐसे बात रे दीदी हो, आज मैं पति ला आवाज लगा के देखा किस कारण का है वो कथे कहे सिया राम। आई, बोला तो जाला, बोले वो कथे कहे सिया राम। धोबी के राजा धोबी को बड़े गुस्सा के मारे धरे, फेंक कहे सिया राम। चोर हे गुस्सा धोबी के कथे धोबी। बाबा ला सही सही मेरा कोई नहीं तो हरा कथे कहे सिया राम। चढ़े हे गुस्सा धोबी के, उन्हें न उन्हें धरे मुड़ भर के ठेका ला कहे सिया राम। बहुत धुर्रो चमकावत हे कहे सिया राम। भगवान, तोर महिमा अपरंपार हो राम। भगवान, तोर महिमा अपरंपार हो राम। तोर महिमा अपरंपार हो राम। भगवान तोर, भगवान तोर महिमा अपरंपार हो राम, भगवान तोर महिमा अपरंपार हो। ये महिमा अपरंपार हो राम, राम सिया राम, हो राम, राम सिया राम, हो राम, राम सिया राम, मइका तरी जा जोड़ी कहे सिया राम। मजबूरी की बात की गलती ला क्षमा करे रामा। आज दोबारा गलती नहीं करते, स्वामी कथे कहे सिया राम। हाँ, देखा था ना भैया हो, थोड़ा से जम के ठेका के मार। अरे बोला, लेके बरोबर बुलवा रहे थे जी, का कथे? क्षमा कर दे जोड़ी, क्षमा कर दे। राजा कहे सिया राम। चल भाग, साथ भाग, भेजे झुमरे। कोनो कौन समझा चेता के भेजे रहे। रब ले जाबे, टप ले अभी करके कहे सिया राम। अभी कर उसरो, उसरो है, कहे सिया राम। तो बोला, एक धज राजा राम से झुमरे। ये फिर अयोध्या के राजा राम 6 महीने ले सीता रावण के पास में रही, वो सीता लला के अभी तक रखे कथे कहे सिया राम। पुत्र के न्याव कर बर अयोध्या के राजा मन ही कहे सिया राम। हो काम के धोबी रहो धोबड़ो, आज तुम्हर कहे के मुताबिक काम ला नहीं करे। मैं तेरे इसी वक्त लाठी से मार के घर से निकाल दूं कहे सिया राम। कर ली ताली के वजन में सुन थे दाई। आज लाली राह भारी कलप कलप के रोवत कहे सिया राम। रानी धोबड़ी कथे भगवान। स्वामी में पति देव के पति पूज्य पति भगवान कथे कहे सिया राम। आज देवता के समान पति मोला मार के घर से निकाल दूं कथे कहे सिया राम। घर से रौठी बजाऊं, दर दर के ठोकर खाऊं कथे कहे सिया राम। आज मैं पति माला के साथ बोली हो। अपने पति के चरण में जाके गिरा पड़ा। तुरंत कहे सिया राम। रानी। कहे सिया राम। राखी ले राजा। राखी ले राजा। राखी ले जोड़ी बोलो। राखी ले राजा। तोरे पैया परत हंव राजा, तोरे बिनती करत हंव राजा, तोरे पैया परत हंव राजा, तोरे बिनती करत हंव राजा। जय सिया राम। जय सिया राम। वास्तविक में भैया, आज ये गलती के खातिर धोबी अपन धोबनिया लाठी से मार के घर से निकाल देथे, कहे सिया राम। जब धोबी अउ धोबनी के झगड़ा चलत रथे दाई, जो शब्द एक धोबी राम सीता के प्रति चर्चा करत रहे, वो बात ला राजा रामचंद्र मन सुने रथे, कहे सिया राम। अउ वही बात ला बताए बर राजा रामचंद्र हे राजा राम के भवन चलथे, कहे सिया राम। वही का समय जो रामा, अउ दूत मन हा जावय रामा। ही राजा के भवन में भैया पहुँचल रामा बसोला सिया राम, रामा बसोला सिया राम, राम कहे सिया राम। खुश रहो तो, उठो, उठो, कथे कहे सिया राम। ये तो कहो, अयोध्या के हाल चाल पूरा ठीक ठाक तो हे ना, कथे कहे सिया राम। ही राजा राम के दूत रथे भाई। जब तक देखे सुने बातें हे बात ला, राजा राम ला बतावथे कहे सिया राम। दूत हे तन कथे हे महाराज, ते हमन ला भेजे रहे ना, अयोध्या नगर में जाना हे, कोना कोना ला पता लगाना हे, पता एकरे लगाना हे सिया राम कि कोन प्रजा सुखी हे अउ कोन प्रजा दुखी हे करके कहे सिया राम। आज प्रजा मन के पता लगावत रहे महाराज, पर ही अयोध्या नगर में कथे कहे सिया राम। धोबी धोबनी दोनों पति पत्नी हे महाराज, कल हो बारह पत्नों के झगड़ा जम के चले रहिस, ओकर मन के झगड़ा ला छोड़ाए के समझाए के भारी प्रयास करे, पर जितना धोबी मन कहे लाला, दीवानी कहे सिया राम। वो तो यहाँ तक के गलती के खातिर पथरा पत्नी रानी धोबनिया लाठी से मार के घर से निकाल दिस कहे सिया राम। तो दोनों के झगड़ा चलत रहिस महाराज। तब धोबी कहत रिहिस के फेर अयोध्या के राजा राम 6 महीने ले सीता रावण के पास में रिहिस, वो सीता ला लाके अभी तक रखे कहत रिहिस कहे सिया राम। दूसरा के नियाव करे बर अयोध्या के राजा मन हे कहत रिहिस कहे सिया राम। जय जय जय। भगवान, आज मैं का सुनत हंव? आज एक राजा के राज्य में एक प्रजा दुखी, जय कभी नहीं कहे सिया राम। ही राजा राम रथी नाई। आज ये बात सुनथे परमात्मा हे, अनेक प्रकार के बात मन में सोचथे, गुनथे, विचारथे कहे सिया राम। राजा राम रथी दाई, जब ये बात ला सुनथे मन में विचार लगाथे, मन में विचार लगा के कथे, हे भगवान, आज मैं का सुनत हंव, एक राजा के राज्य में एक प्रजा दुखी नहीं, कभी नहीं कहे सिया राम। ओ, वो चर्चा भी राम सीता के प्रति बोला कैसे लगथे? यदि सीता अयोध्या में रही ना, तो ओकर कारण हे अयोध्या में बहुत बड़े विवाद खड़ा हो जाए, जैसे लगथे कहे सिया राम। ये सब बात राजा राम के मन में विचार लगाथे सिया राम। अउ दूत ला कथे, दूत, जाव अउ जाके मोर भाई कल्याण से कहू कि तोर बड़े भैया राजा राम ह अति शीघ्र रथ ल मंगावत कहू कहे सिया राम। जो आज्ञा महाराज कहे सिया राम। वही समय में हो रामा, अउ दूते हा जाए रामा। महारानी सीता मैया रंग भवन में, महारानी सीता रंग भवन में पति के घरे जन्म। प्रणाम कहे सिया राम। अखंड सौभाग्यवती रहो सीते। हे प्रिय, कहो, बात का हे सीते, कहे सिया राम। जय सिया राम। हे प्रिय, बताओ, बात का हे कथे, कहे सिया राम। जय सिया राम। सती सिया हे दाई, पति के पुन जइसे चेहरा ला देख के सती देखथे परखथे, कहे सिया राम। जय सिया राम। स्वामी, आपके फूल जइसे चेहरा बिल्कुल घुमला घुमला लगथे स्वामी। अइसन बात कर स्वामी, बता ना स्वामी कथे, कहे सिया राम। राजा राम कथे दाई, सती सीता के मन सवारी ला सुने मुस्कान के सुख कर बात ला बताथे कथे सीते। हे प्रिय, आप बिल्कुल सत्य वचन बोलत हो। यदि वो फूल जइसे चेहरा तोला कुमला लगथे ना, एकर वजह अइसन हे प्रिय, आज से तुझे हमें छोड़कर, इस अयोध्या को छोड़कर आपको वन जाना पड़ेगा सीते। जय स्वामी। जय स्वामी, कहे सिया राम। जीव बिना देह रामा। जइसे राती पुरुष बिना नारी, कहे सिया राम। अबे, जइसे कि एक व्यक्ति पानी के बिना सूना सूना लगथे, स्वामी। आज इसी प्रकार एक नारी की जिंदगी पति के बिना सूना हो जाही, सूना हो जाही, स्वामी। कहे सिया राम, एक ही धरा मा, एक ही पत्नी मा, ओ पाया वचन मना, पति पद प्रेमा, कहे सिया राम। स्वामी, बड़, बड़, बड़ समय चला पर भगवान बात तो, स्वामी। ए अभागी अपन से दूर मत कराओ। ए अभागी राम के बिना इस संसार में ए जीवन ला कइसे बिताही कथे, कहे सिया राम। आज मैया राही बाई पति के चरण में गिरे, भाग बिलख बिलख के रोवत हे, कहे सिया राम। राम सिया राम हे दीदी हो राम। राम सिया राम हे राम। राम सिया राम हे संतो। राम सिया राम हे राम। भाई लखन लाल रथ दाई, पकड़ी घोड़ा के लगाम खींच के रथ ला रोक लेथे, कहे सिया राम। अच्छा लखन लाल भी रथ ले उतरथे, रथ भवन में प्रवेश करथे। बड़े भैया राजा राम के प्रणाम करथे, कहे सिया राम। श्री राम। मोर भाई कथे, कहे सिया राम। तो भैया, आज लखन लाल आशीर्वाद ला पाथे। दोनों हाथ जोड़ के बड़े भैया राजा राम ला कथे, भैया, कहाँ जाना हे भैया? ये रतिहा के काबर मंगास भैया? मोर अतका लाख रुपया बता ना भैया। बात का हे भैया, कथे कहे सिया राम। राजा राम कथे दाई, लक्ष्मण के मधुरता वाणी ला सुने मुस्का के सुघर बात कथे लक्ष्मण, तैं कथस मोर भाई, कहाँ जाना हे भैया? ये रतिहा के काबर मंगास भैया? मोर अतका लाख रुपया बता ना भैया, बात का भैया कथस लक्ष्मण। पर जेन रथ में घोड़ा कुदावत लानिस मोर भाई, वही रथ में सीता ला बैठा के कोई बात छोड़ के लक्ष्मण। हे भैया। ए, ए, ए। जय भैया कहे सिया राम। हे माता की बात का दिल सेवा करे भैया। आज माता ला तो छोड़े के बात करथस भैया, कथे कहे सिया राम। ऐसे में देवी जैसे माता में तो लगता सभी नजर दिखते भैया। हे यहाँ तक के माता ले लंका ले लाए के बाद ओकर अग्नि परीक्षा ले चुके हैं, कहे सिया राम। वही का समय में हो रामा, ओ लक्ष्मण भाई हो राम, धर धर मोर भाई, जवन जब लगे हो राम। सिया राम, सिया हे भाई लखनलाल, तोला कइसे लगथे? जइसे मया मोह के वश में हो गे हस, अइसे दिखथे काय? यही तो मोह माया रूपी संसार कथे कहे सिया राम। ए मोह माया रूपी संसार से निकल के देख मोर भाई, का कहीं गे हन अउ कामा भुला हन कथे कहे सिया राम। हे भाई लखनलाल, बात ला जाने समझे के प्रयास कर। यदि सीता अयोध्या में रही ना, तो ओकर कारण हे अयोध्या में बहुत बड़े विवाद खड़ा हो जाही। भाई कथे कहे सिया राम। आज तोर बड़े भैया राजा राम एक राजा होए के नाते धर्म, मर्यादा अउ नीति के मार्ग में चल पड़े हे कहे सिया राम। रघुकुल रीति सदा चली आई हो राम। हो प्राण जाए परे वचन न जाही कथे कहे सिया राम। राजा राम रखे दाई। आज एक बात भाई लक्ष्मण ला समझाथे कथे, हे भाई लखनलाल, आज तोर बड़े भैया राजा राम एक राजा होए के नाते धर्म, मर्यादा, अउ नीति के मार्ग में चल पड़े हे कहे सिया राम। एक एक शब्द ला समझाथे, आज लक्ष्मण हे बड़े भैया राजा राम के शब्द ला समझ जथे। दोनों हाथ जोड़ के क्षमा प्रार्थना करथे, कथे भैया, क्षमा भैया। भैया, स्वीकार हे भैया, कथे कहे सिया राम। ओती जगत जननी माता जाके सीता रथे दाई। आज फरियाद के पति के जाथे। अउ जाके माता हे पति के श्री चरण में गिर परथे कहे सिया राम। स्वामी, कहे सिया राम। सीते, हे प्रेम, कहो, बात का हे सीते, कथे कहे सिया राम। स्वामी, ये भाग्य तुमन वाले हुए जाता ना। मैं ये भाग्य राम के बच्चे के माँ बनने वाली है। कहे सिया राम। देख हमर महतारी हो, आदि रंग माता सीता पति राजा राम ला बताथे। अउ माता रोज रोज सानी सिंगार ला रंग भवन उतार देथे कहे सिया राम। ओती भाई लखन लाल कथे दाई, बड़े भैया राजा राम से आज्ञा पा करके सीता माता ला रथ में चढ़े बर बिनती करथे कहे सिया राम। समय में हो रामा, ओ लक्ष्मण भाई हो राम, मैया यो शीतल भई, बिनती अउ देखव मोर महतारी हो, ये विधि के विडंबना ला देखव। जगत जननी माता जानकी सीता, अइसन कोनो जनम में का कर्म करे रिहिस राम। भैया जो माता ला पति से छिटना पड़ जाथे, बिछड़ना पड़ जाथे, कहे सिया राम। ये दुनिया में राजा हो, तो राम जी से मोर भैया, मर्यादा पुरुषोत्तम राजा रामचंद्र भगवान ला देखव दाई, आज एक दुनिया, एक प्रजा ला न्याय दिलाए के खातिर यहाँ तक कि अपन धर्म पत्नी देवी सीता के परित्याग कर देथे, कहे सिया राम। सीता के प्रति राम तड़पथे, राम के प्रति देवी सीता। रथ में बैठे भाई लक्ष्मण पकड़े घोड़ा के लगाम अउ धरे हे वन के मारग, कहे सिया राम। आज माता बार बार निवेदन करथे, स्वामी, आज भागी ला अपन से मत चलाओ। आज ये भागी राम के बिना ए संसार में ये जीवन ला कैसे बिताही, कथे कहे सिया राम। आज बात करत हे दाई, बार बार निवेदन करथे, अपना आप ला कोसथे, कथे, परमात्मा। आज मैं कोई जन्म में का कर्म करे, या राम। जब भगवान रूपी दुख घोर परीक्षा लेवाथे, कथे कहे सिया राम। लकड़ी जल जल कोयला भये, अउ कोयला जल भये राम। मैया भागी अइसे जल राम। न कोयला बले न राख, कहे सिया राम। बात रहे दाई, अपन आप ला सोचथे, अपन आप में कोसथे, कथे, हे परमात्मा, लकड़ी घलो जल के कोयला बन जथे, अउ कोयला जल के राख, कथे, कइसे ला भागी ना हो। न कोयला बने न राख, कथे कहे सिया राम। आज भाई लक्ष्मण पकड़े घोड़ा के लगाम, अउ धरे हे वन के मारग, कहे सिया राम। सीता ला के कारण सीता ला वन हो गे राम, के धोबी के कारण सीता ला वन हो गे राम। सीता ला वन हो गे राम। राजा राम हे। हरि लक्ष्मण। भाई लखन लाल हे पकड़े घोड़ा के लगाम, कहे सिया राम। पकड़े घोड़ा के लगाम, खींच के रथ ल वन में रोक लेथे सिया राम। आज लखन लाल तड़पत तड़पत रथ ले उतरथे। जइसे लक्ष्मण रथ ले उतरथे, सीता माता ला रथ ले उतरे बर बिनती करथे, कहे सिया राम। ये बात हे, इस प्रकार बिनती करथे। अउ सीता मैया भैया लक्ष्मण के बिनती पाके तड़पत तड़पत रथ ले उतरथे। पति के विरह में तड़पी हुई नारी जइसे पैर ले जमीन में रखथे, बहुत जोर से लड़खड़ा के पुकारे लग जाथे, कहे सिया राम। अउ जगत के सीता माता धरती में जाके प्राण ले गिर जाथे, कहे सिया राम। देखत हँव माँ कथे, कहे सिया राम। देख हमर महतारी हो, आज जीवन में सीता माता बेहोशी हालत में पड़े हे। जेमा के शरण में लखन लाल तड़पत हे। आज वही वन में अचानक आकाशवाणी हो जाथे, कथे लक्ष्मण, रोने गाने का समय नहीं है, तो सीता के वन में छोड़कर रथ लेकर वापस अयोध्या चले आओ, कहे सिया राम। जइसे आकाशवाणी के शब्द ल भाई लक्ष्मण सुनथे, मन में संदेह होके कथे, हे भगवान, ए तो मोर बड़े भैया राजा राम के, जब तैं कहत लक्ष्मण, त सीता ला वन में छोड़ के रथ लेके वापस अयोध्या जा भाई। कथे कहे सिया राम। आदि लखन लाल राही दाई, सीता मैया के चरण स्पर्श करत कहे सिया राम। क्षमा करना मैया, क्षमा करना माता, कहे सिया राम। अरे भैया, आज लखन वापस रथ की ओर जाथे। रथ में बैठे, पकड़े घोड़ा के लगाम, अउ घोड़ा कुदावत रथ ला वापस अयोध्या की ओर ले चलथे, कहे सिया राम। ओती कुछ समय, कुछ क्षण बीते के बाद में सीता माता के होश वापस आथे, कहे सिया राम। मैया रात्रि आज माता हे करत नजर लमा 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 के देखत हे, कहे सिया राम। तो सीता माता चारों दिशा ला नजर लमा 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 के देख लेथे ना, तो चारों तरफ सब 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 वन के घेरा नजर आथे, कहे सिया राम। भारी खतरनाक वन के घेरा ला देखे के ले एक अकनी नारी प्राणी, आज सीता माता के मन में डर समा जथे। आज माता मन में सोचे, दिल में विचारे, हे भगवान, आज मैं जिन ला देखथंव ते मोर नजर में चम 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 वो दिखथे। आज मोर नजर में रथ रथ दिखथे, रथ घोड़ा दिखथे, रथ भैया लखन लाल दिखे, कहे सिया राम। आज मैया राही दाई वन में भयभीत होके लक्ष्मण ला पुकारे लगे, कहे सिया राम। भैया लक्ष्मण, भैया लक्ष्मण, भैया लक्ष्मण, कहे सिया राम। अउ सीता माता भैया लक्ष्मण, लक्ष्मण, लक्ष्मण कहा, ते नदी के किनारे पहुंच जथे मोर महतारी हो। ते नदी के छक छक गंगा मैया प्रवाहित रथे। आज ओ गंगा माता ला सीता मैया देख के हाथ जोड़ के विनती करथे, कथे हे गंगा माँ, आज भागे के दुनिया में कोनो सहारा देवैया नहीं हे माँ। आज भागे ला तोर गोद में सुला ले, मैया कथे कहे सिया राम। तो सीता माता मन में भैया लक्ष्मण, लक्ष्मण, लक्ष्मण करके पुकारे लगथे ना। तो सीता माता के आवाज हे पूरा वन में गूंजे लगे, कहे सिया राम। यहाँ तक कि सीता माता के आवाज गुरुमुनि वाल्मीकि के आश्रम तक पहुंच जथे, कहे सिया राम। गुरुमुनि वाल्मीकि एक नारी के हल्ला सुन करके कथे, राम, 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 राम। धन्य हे भगवान। इही वन में, इही कुटिया में बैठे मोला कई बरस बीत गे सिया राम। पर आज तक ना ये वन में कौआ कांव करे, न तो चिरई चांव करे, कहे सिया राम। पर आज अचानक एक नारी के आहट लगथे, नारी बहुत बड़े घोर संकट में हे, कहे सिया राम। चल के पता लगावंव करके गुरुमुनि वाल्मीकि राहे ते नदी के किनारे किनारे चलन लगे, कहे सिया राम। ये कि सीता माता राहे दाई, आज मैया हे गंगा माँ के भक्ति में मैया लगे हे, कहे सिया राम। तू बना के क्यों बिगाड़ा राम? हे बना के क्यों बिगाड़ा राम? बिगाड़ा रे ना सीता राम, ऊपर वाले राम, ऊपर वाले राम, ऊपर वाले राम, ऊपर वाले राम। बना के क्यों बिगाड़ा राम, बना के क्यों बिगाड़ा रे सीता राम, ऊपर वाले राम, ऊपर वाले हो राम, ऊपर वाले हो राम, ऊपर वाले हो राम। भक्ति, भक्ति, सीता मैया आवत हे। भगवान के भक्ति, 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 गुरु जी वाल्मीकि ने बजा रखे थे। हे हीरो पुत्री कथे कहे सिया राम, तोर का नाम हे? बेटी कथे कहे सिया राम, ये हीरा सही काया ला बेटी, अब ये बिखर नदी में डुबाया जावा। दाई कथे कहे सिया राम, ए भैया, आज बात आ रहे, एक महात्मा के वाणी ला सुनथे। आँखी ले नदिया का धारा आंसू प्रवाहित होए लग गे कहे सिया राम। आज बात रोत बिलखत सारी दुख ला, सारी व्यथा ला, गुरु मुनि वाल्मीकि ला बताथे कहे सिया राम। आज बात रोत बिलखत कथे हे मुनि महाराज। आज अभागिन मानुष तुमन काबर बचा ले कथे कहे सिया राम। ए अभागिन के नाम तुमन पूछथा ना, तो ए अभागिन के नाम तो जनक नंदनी सीता हे कथे कहे सिया राम। जनक नंदनी सीता के नाम ला गुरु मुनि वाल्मीकि सुनथे दाई। आज सारी भेद समझ कथे कथे हे पुत्री सीता। ते कइसे समझ कथे बेटी कि दुनिया में मोर कोनो सहारा देवइया नइ हे करके। आज मैं तोर पिता, अउ ते हमर पुत्री कथे कहे सिया राम। आज माता रहे बाप बेटी के रिश्ता ला स्वीकार करथे। पिता श्री गुरु मुनि वाल्मीकि के प्रणाम करथे, आशीर्वाद ला पाथे। गुरु रहे दाई, सुंदर बात ला सीता ला बताथे कहे सिया राम। हे पुत्री सीता, आज जो नष्ट काम करे ला जात रहे ना, ये काम ला मुड़ के दोबारा मत करबे काबर, ये जो आत्महत्या हे, ये बहुत बड़े पाप ये। बेटी कथे कहे सिया राम, ही बड़ी मुश्किल ये मनुष्य तन पावा हो राम। असुर मुर ला भजता ग्रंथा ही गावा कहे सिया राम। ये जो मनुष्य के योनि हे बेटी, एक हीरा के समान हे, रत्न के समान हे। इही मनुष्य के योनि ला पाए बर बड़े बड़े ऋषि मुनि देवता ध्यानी भानी जप तप यज्ञ करिस। 84 लाख योनि ला भटके के बाद में ये मानुष तन मिले हे। बेटी कथे कहे सिया राम, अरे मानुष ला पाए के करता उपाय गोस्वामी तुलसीदास बताए हे बेटी, यदि परमात्मा के भजन ला पल भर गा लेबो, क्षण भर गा लेबो, ते मानुष की जितनी व्यथा हे, वो दूर हो जाही। बेटी कथे कहे सिया राम, एक घड़ी या दो घड़ी, अपनिया दुखिया, तुलसी चर्चा राम के, कटे कोटि अपराध कहे सिया राम। अरे भैया, अइसन ढंग ले एक बात ल सीता ल समझाथे, चेताथे कथे, हे पुत्री सीता, चल, मोर आश्रम में चल बेटी कथे कहे सिया राम। आज माता हे, पिता के वचन स्वीकार करथे, अउ आश्रम की ओर चल पड़े हे कहे सिया राम। अउ पाके मनुष्य तन बंधे, अउ माया मा भुलाए हो राम। हे रमैया रामा, अउ हीरा सही काया तो, बिरथा झन गवाबे हो राम। रमैया रामा। अरे भैया, आज गुरु मुनि वाल्मीकि ने सीता माता ला आश्रम में ले जाकर के कथे, हे पुत्री सीता, आज इही आश्रम ला अपने घर जान। बेटी कथे कहे सिया राम। आज मैया ना हे दाई, पिता के वचन स्वीकार करथे, आश्रम में पहुंच के कहे सिया राम। स्त्री पूजा में ध्यान लगा के जीवन यापन कर, दिन बिता लगे कहे सिया राम। श्रद्धा कर दाई, भगवान की महिमा अपार हे, भगवान की चरित्र अपार हे। जय माता जानकी सीता गुरु मुनि वाल्मीकि के आश्रम में पहुंच के रहथे ना, वही माता गर्भ अवस्था में रथे कहे सिया राम। अउ एक दुए महीना हो राम, अउ तीन चार महीना के राम, अउ छइहा मइया ला दाई लगन लागे राम, अउ पाँच छठ महीना के राम, अउ छइहा मइया ला रामा लगन लागे राम। पाके मानुष तन बंदे, माया मा भुलाए हो रामैया राम। ये हीरा सही काया तू, चिंता गंगा बाटे राम, रामैया राम। पाके मानुष तन बंदे, माया मा भुलाए राम, रामैया राम। अरे भैया, समय बीतत रथे, बीतत रथे, बीतत रहे दाई। हाँ, 6, 7, 8, नौवां महीना के छांव मइया सीता ला लगगे कहे सिया राम। जइसे 9 ले 10वां महीना के छांव मइया ला लगथे सिया राम। आज माता ला हे, समय के मुताबिक सुग्घर बेटा ला जनम देथे कहे सिया राम। हाँ, हमर बड़े भैया हा अपन नाम ला नारायण बताय तइसे लागथे। अब भुला जाहू तभो नाराज नइ करना हे। तोर नाम मैं भुलाहूँ, ऊपर वाला परमात्मा नइ भुलाय गा। हाँ, हमर बड़े भैया भगवान प्रेमी, भगवान के कथा में सुग्घर मन ला लगा के 20 रुपए के दान करे हे, कहे सिया राम। अइसन दान दाता हमर बड़े भैया के मनोकामना ला माँ जगदम्बा हे, आनंद कुशल मंगल से राखे, कहे सिया राम। अरे भैया, अस माता रहे दाई, समय के मुताबिक सुग्घर बेटा ला जनम देथे हो। हाँ, आज बालक के जनम हो गे, बालक रहे भारी केहे केहे रोवत हे, कहे सिया राम। बालक रहे दाई, सुनत हव? ए सिंदौरी कला वाली दीदी हो, हाँ, हाँ, तो बात बताहूँ, पूछहूँ न कहे सिया राम। लइका के आवाज कइसना हे वो दीदी हो, बताहूँ, लूज हे कि बुलंद कथव, कहे सिया राम। हाँ, 10 महीना मा हे दाई, 10 महीना कथे कहे सिया राम। ओकरे सेती लइका के आवाज अब्बड़ बुलंद हे हो, फक फक ले पैड़ा, फुंडा फुंडा गाल हे, अब्बड़ मोट डोट हे कहे सिया राम। बालक रोवत जरूर रथे दाई, पर वो शक्ति ओ माँ के पास में रथे वो। हाँ, पेट भर के गोरस ल पिलाथे, मुंह में काजर पाउडर ल लगाथे, अइसन ढंग ले सेवा जतन करत माता रहे, दिन ल बितावत रथे कहे सिया राम। आज मइया बालक ल पाके आथे, अउ पलना में सुवा देथे कहे सिया राम। बूड़ गिरी डोंगा, बूड़ गिरी डोंगा, बूड़ गिरी डोंगा। बूड़ गिरी डोंगा, बूड़ गिरी डोंगा, बूड़ गिरी डोंगा। हे, हे। भज ले, भज ले, सिया राम। गाने, सिया राम। भज ले, भज ले, सिया राम। बूड़ गिरी डोंगा, बूड़ गिरी डोंगा, बूड़ गिरी डोंगा। हे, हे। भज ले, भज ले, सिया राम। भज ले, भज ले, सिया राम। श्री कथे कहे सिया राम। सीता, हे पुत्री, बात कहे बेटी कथे कहे सिया राम। ओ पिताश्री, ओ तो बेटा पलना में सोए, तनी के कथा तुम्हारा किरते, मगर कैसे अंदर करके सीख रहे कहे सिया राम। सीता, ये तो बहुत अच्छा बात है बेटी, जा, तैं गंगा स्नान करके आ जा, तोर आवत ले ये बालक के ध्यान मैं रखे रहूं कथे कहे सिया राम। आज मइया रहे दाई, हाथ में धरे कमंडल माता गंगा स्नान चलत हे कहे सिया राम। अउ वही समय में हो राम, अउ गुरु मुनि वाल्मीकि का कहा हो राम, अउ सुघर बालक ला रामा, गुरु देखन लागे राम। बूड़ गे रे डोंगा, बूड़ गे रे डोंगा, बूड़ गे डोंगा। हे, हे। गाने गाने सिया राम, भज ले भज ले सिया राम, गाने गाने सिया राम, भजले भजले सिया राम। भैया शिरोमणि वाल्मीकि जाके जब परना ला देखे ला तेना, बालक रहे दाई भारी कहे, रानी से रखी कहे सिया राम। वहाँ पर गुरु मन के विचार लगाते हैं परमात्मा। अभी तो बालक भारी कहे रानी से हे। चल पूजा में ध्यान लगाओ कथे कहे सिया राम। आज गुरु राहे दाई पूजा में ध्यान लगावत हे कहे सिया राम। अरे भैया, भगवान के महिमा अपार हे, भगवान के चरित्र अपार हे। माता हे त गंगा स्नान करे बर चल देथे। जे गुरु ला बालक के रखवाली में छोड़े हे, आश्रम में पूजा में व्यस्त हे, बालक अकेला पलना में सोहे। ओती हनुमान जी महाराज ला पता चल गे कि सीता मैया के बालक के जनम होगे करके कहे सिया राम। तब हनुमान जी महाराज बड़ी ही मन हाथ से मुस्कावत कथे, आ, कतिक सुघर मौका हे। हाँ, बालक अकेला पलना में सोहे, त ही मौका मौका हे। चल उड़त उड़त जाओ अउ बालक के दर्शन करके अति शीघ्र आवव कथे कहे सिया राम। लाल देह लाली रसै, अउ धर लाल लंगूर हो राम। वज्र देव दानव दलनी रामा, जय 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 सतगुरु। हनुमत लाल ला पता चल गे दाई, आज बालक के खातिर प्रभु हे, दर्शन करे के खातिर उड़त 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 आवत हे कहे सिया राम। जय हो बजरंग बली भाई, तोरे भजन लाओ हो रामा, ऐ जावत रथ तेरा तेरा। अउ अंजनी के लाला शंकर दुलारा हो रामा, संकट मोचन भगवान राम। जय श्री राम, जय जय श्री राम। जय हो बजरंग। जय श्री राम, जय जय श्री राम। जय जय श्री राम। अरे भैया, हनुमान जी के नजर बालक पर पड़ गे दाई। जैसे हनुमान जी महाराज बालक ला देख के कथे, आह, सुंदर, प्यारा, सलोना कथे कहे सिया राम। जैसे बालक ला हनुमान जी महाराज देखथे, मन में विचार लगाथे, कथे, हे परमात्मा, जतका बेर ले मोर नजर दृष्टि ये बालक ऊपर पड़े हे ना, जी तो चाहथे ये बालक ला मन भर के जी भर के पातेंव, काबर बालक के जो रूप हे बहुत सुंदर हे, कथे कहे सिया राम। पर एक बात हे, इही के बंगला करे बालक ला मन भर के जी भर के पावत रहूं, माता तो गंगा स्नान करके आ जाही ना, तो मोला जान डारही। इहाँ ले हनुमान जी पहुंचे करके कहे सिया राम। हे भगवान, आज मैं कइसे करंव, ये बालक ला पलना ले उठा के दूसरा जगह ले जाथंव, ओती मन भर के जी भर के पाहूं, तहां लान के सुवा दूहूं कथे कहे सिया राम। आज हनुमान जी महाराज राहे दाई, बालक ला लुप्त कर देथे कहे सिया राम। अउ वही समय में हनुमान हो रामा, सीता मैया के बालक ला पाए हो राम। अउ पलना ले उठा के दूसरा जगह, कइसे प्रभु हा जावत हे राम। जय श्री राम, जय जय श्री राम। ये गुरु मुनि वाल्मीकि के मन में बालक के प्रति ख्याल आथे सिया राम। आज गुरु मन में विचार लगाथे, हे भगवान, अब्बड़ बेर हो गे, पुत्री सीता गंगा स्नान करे बर गिस त मोला चेता के गे कि तस्वीर मोर आवत ले मोर बालक के ध्यान रखे नबे करके कहे सिया राम। चल तो जाके पलना ला देखंव, बालक सोवत हे कि जागत हे, रोवत हे कि गावत हे कथे कहे सिया राम। आज गुरु राहे दाई, जाके पलना ला देखत हे कहे सिया राम। पलना में बालक नइ रहे, गुरु मुनि वाल्मीकि हड़बड़ा के कथे, राम, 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 राम। हे भगवान, आज कौन मेरी पापी दुश्मन बालक ला पलना ले उठा के लेगे कहे सिया राम। हे परमात्मा, आज बहुत बड़े अनर्थ होगे। पुत्री सीता गंगा स्नान करके आही, मोला पूछही पितश्री, मोर बेटा कहाँ हे कही, मैं का बताहूँ कथे कहे सिया राम। हे परमात्मा, अभी मोर पत्नी सीता गंगा स्नान करके नहीं आहे, आज मोला कुछ न कुछ उपाय करना चाहिए। चल, भगवान के जप तप करो और हाथ गोड़ के मैला निकालो, और जैसे सीता के बालक रहिस, वही प्रकार के बालक बना के पलना में सुवावंव कथे कहे सिया राम। आज शिरोमणि वाल्मीकि राही दाई भगवान के जप तप में लग गे कहे सिया राम। हरि ओम नमः शिवाय हो राम। हरि ओम नमः शिवाय हो राम। हरि ओम, हरि ओम नमः शिवाय हो राम। हरि ओम नमः शिवाय हो राम। हरि ओम। भक्ति में शिरोमणि वाल्मीकि। हरि ओम नमः शिवाय हो राम। हरि ओम नमः शिवाय हो राम। फूल पर माला बनावा हे। हरि ओम नमः शिवाय हो राम। हरि ओम नमः शिवाय हो राम। हरि ओम नमः शिवाय हो राम। हरि ओम। फूल पर माला बनावा हे। हरि ओम नमः शिवाय हो राम। हरि ओम नमः शिवाय। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। हरि ओम नमः शिवाय हो राम। हरि ओम नमः शिवाय हो राम। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। दाई, जैसे माता सीता के बालक रहे वो, हाँ, ओसने किसम के बालक बना के खड़ा कर दिस कहे सिया राम। बालक ला तो बना के खड़ा कर देथे मोर महतारी हो, फेर बालक ही पुतला के समान खड़े रहे सिया राम, ना हालाथे, ना डोलाथे, गोठियावथे, ना गोठियावथे कहे सिया राम। पर का करबे दाई, जय गुरु रचे लीला, जम्मो झन नजर नजर में देखत हन ना, ए कोई साधारण महात्मा नोहे सिया राम, इही गुरु ला ज्ञानी मुनि वाल्मीकि के नाम से जाने जाथे कहे सिया राम। ए गुरु के पास में हर मंत्र के जाप मालूम रहे वो, हाँ, एक संजीवनी मंत्र के जाप करथे, अउ बालक के शरीर में शक्ति प्रवेश कर देथे कहे सिया राम। वहाँ पर बालक ही राही दाई, साक्षात जीवित हो जाथे कहे सिया राम। अरे भैया, आज मैया सीता आ गे करके गुरु मुनि वाल्मीकि रहे, बालक ला पलना में सुवा देथे अउ पूजा में ध्यान लगावथे कहे सिया राम। ओती हनुमान जी महाराज रहे वो, मन में सोचे, दिल में विचारे, हे भगवान, अब्बड़ बेर हो गे, माता के बालक ला पलना ले उठा के लाने हंव, मैया बेटा के मया में गंगा स्नान करके आही, पलना ला हटाही, बालक नइ रही, माता रोही कही, ये बालक ला मन भर के जी भर के पा डरे हंव, चल ला लेगंव, पलना में सुवा के आवंव कथे कहे सिया राम। आज हनुमान जी महाराज हे बालक ला लाथे, अउ पलना में सुवा देथे कहे सिया राम। उही समय में हनुमान हो राम, हे अंतर ध्यान हो लगे राम। जय श्री राम, जय जय श्री राम। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सीता मैया रखी राई, आज माता ही बेटा के मया में लकर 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 गंगा स्नान करके आवत हे कहे सिया राम। उड़ जाही चिरैया बन के, दिया ज्योति बन के राम। उड़ जाही चिरैया बन के, दिया ज्योति बन के राम। नैया बजो बजला हो। भैया माता रहे हाथ में धरे कमंडल, आश्रम में रंग के मैया जाके पलना ला देखथे कहे सिया राम। तो माता जाके पलना ला देखे लगथे ना, पलना में एक बालक के जगह में दो बालक रहे कहे सिया राम। आज माता दू झन बालक ला देखे दाई, दौड़ के जाथे कथे बेटा कथे कहे सिया राम। सीता, हे पुत्री, बात का हे बेटी कथे कहे सिया राम। तो बात का हे कथे पुत्री, आज जंगल स्नान कर करके जाके पलना ला देखथों ना, पलना में बालक के जगह में दो बालक रहे कहे सिया राम। दो बालक, बात कैसे करथे सीता, पलना में एक ही बालक रहे बेटी कथे कहे सिया राम। सीता श्री में आके जाके पलना ला देखथों ना, पलना में दो बालक रहे कहे सिया राम। दो बालक, हे पुत्री सीता, आज तो बेटी, मैं पलना ला देखा कथे कहे सिया राम। अरे वही समय में हो रामा, गुरु मुनि बाली अनोखी हो राम। अस घर पलना ला रामा, गुरु देखन लागे राम। नहीं अब दोबारा लहूंगी, नहीं दोबारा लहूंगी, नहीं दोबारा लहूंगी। उड़ जाही चिरैया सन के चिड़िया चोंच बन के राम। उड़ जाही चिरैया सन के चिड़िया चोंच बन के राम। अब दोबारा लौट के राम, दोबारा लौट के, अब दोबारा लौट के राम, दोबारा लौट के। भैया गुरु मुनि वाल्मीकि जाके वास्तविक में पलना ला देखे लगथे ना। पलना में बालक के जगह में दो बालक के रथे कहे सिया राम। वहाँ पर सीता ला चेताथे समझाथे कथे, हे पुत्री सीता, ये मत घबरा के नाराज होय के कोनो बात नहीं हे बेटी। भगवान के घर में देर हे, पर अंधेर नहीं हे। सीता कथे कहे सिया राम। हाँ, बोले तेरे बालक ला बेटी, अपने बालक जान। सीता कथे कहे सिया राम। अब भैया, आज माता हे, पिता के वचन स्वीकार करथे, गुरु मुनि वाल्मीकि रहे, बालक मन के नामकरण करे बर शास्त्र ल देखथे कहे सिया राम। भैया, तारे रे राम, भैया, तारे रे राम, ऐसा मेरे आहे यार तारे जन्म के मुताबिक, शास्त्र के मुताबिक, तोर बड़े बालक के नाम हवे बेटी ल अक्षर पड़े हे वो कथे कहे सिया राम। अउ ल अक्षर पड़े के मकसद अइसे होथे सीता कि तोर बड़े बालक के नाम हरही लव कथे कहे सिया राम। अउ तोर छोटे बालक के नाम हरही कुश कथे कहे सिया राम। मोरे दाई हो जन्म के मुताबिक, शास्त्र के मुताबिक बालक मन के नाम ल लव कुश रखे कहे सिया राम। हाँ कहे दाई, नामकरण होवत हे। हाँ, अब छट्ठी मनाना हे। त दरद बांटना हे कथे कहे सिया राम। आवा, ए धरती सिंधौरी कला के समस्त ग्रामवासी के जतेक भी हमर दाई दीदी भैया हे, हाँ, बात ला ध्यान में रखू दाई। एक झन नहीं, सब ला छाना छाना देवता हे। लव कुश के षष्ठी में आहू, लइका मन ला हला झुला के पाहू, अउ नाच गा के जाहू कथे कहे सिया राम। ए डहर भैया, नव जागृति नाट्य कला संगम, हाँ, ये समिति वाला मोर भैया मन ला घलो खास करके झारा झारा नेवता हे गा। जम्मो झन आहू, लव कुश मन ला पाहू, अउ चाय पानी पी के जाहू कथे कहे सिया राम। अब सुंदर नेवता ढंग से देवा गे दाई, अब षष्ठी मनाना हे कथे कहे सिया राम। जुगा जुगा जी गोरिया, मदन गोपाल आए हो, ललना तोरी घर में। हीरा बरोबर बेटा, जनम लेके आहे दाई। आहा। बरोबर बेटा, जनम लेके आहे दाई। पाले पाले हे, फुटा फुटा गाल हे, अब्बड़ मोठ गाछ हे। हाँ, लोगन साहू भैया, परम आदरणीय, हमर बड़े भैया अध्यक्ष हे जी। भगवान प्रेमी भगवान के कथा में मन ला लगा के लव कुश के जन्म के पावन खुशी में 20 रुपए के दान करे हे। अइसन दान दाता हमर बड़े भैया के मनोकामना ला माँ जगदम्बा हे अलख कुशल मंगल से रखे कहे सिया राम। का कहे दाई, ये बहुत दिन के पुराना भजन हे वो। हाँ, इही भजन सार रिहिस तेला सबो रामायण वाला भैया मन गात रिहिस। अब एक ठन नवा भजन अउ गाथे। हाँ, ए सिंधौरी कला वाली हमर दीदी मन तैयार रहू ना, वो गाना में षट्ठी म जाथो, रामायण वाला भैया मन गाथे, हमर दीदी मन जोड़ी जोड़ी जाथे। जइसे सोहर चालू होही, भैया मन ला चेताथे कथे, इहिच कर रबे काबर, तोर बात आ जाथे कि नाचे लागही, सोहर चालू होगे कथे कहे सिया राम। दूसरे किसम के हो मत चेताथन दीदी हो, धन्य हे। आए दर पे पावन ग्राम सिंधौरी कला के पावन भुइयां ल जी हाँ, कथा के माध्यम से लव कुश के जनम, एमन कोई साधारण बालक नो हे दाई। इही बात तो राजा राम के बेटा हे कथे कहे सिया राम। अब वहू भजन ला छोटे से गाए के प्रयास करथन, अउ हमर दीदी मन नाचे के पाए के प्रयास करहू कहे सिया राम। डिगा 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 ओ, डिगा डिगा डिगा। अउ लइका ला रोवाहू, लइका ला खेलाहू। अइसने कथे का वो? ए, सिंदौरी कला वाली दीदी हो, रमायण वाला भैया मन हो, कथे नहीं का हे? हाँ, कथे का हे? अइसने कथे, तो ओकर दादी का हे कहि डरे। अउ एको झन आत घलो नहीं, दादी नहीं बनना हे। अभी बताओ ना, ए मन कोई साधारण बालक नो हे, समझे के प्रयास करहू। राम के बेटा जेकरे भाग जबर रही ना, उही मन दादी बनही कथे कहे सिया राम। गुड्डू के दादी आहे, पलना झुलाए। दाई, नाती अउ दादी के बड़ मया सिया राम। हाँ, जे हमर दाई मन के नाती होही ना, अउ नी होही, ते मन होही, तेन पूछ के देखव, कथे कहे। जइसे ओकर दादी नाती ला देखथे, कथे, बेटा, जतके भी ये मोर नजर तुंहर ऊपर पड़े हे ना, जी तो चाहथे कि मैं तुमला पाते रहितेंव, पाते रहितेंव। तइसने मन लागत हे, कथे कहे सिया राम। ये बात ला ओकर दादी मन में विचार लगाथे दाई, अउ लइका मन के सुग्घर चेहरा ला देख के ओकर दादी का कथे, झुलना मा झुलना, पलना मा झुलना, सीता मैया बेटा झुलना मा झुलना। हाँ, गुड्डू के मौसी आहे। अइसने घलो कथे का वो? ये दीदी हो, बताओ घलो नहीं। अई, कथे नहीं हो, गौरी कला वाली हो। हाँ। गुड्डू के मौसी आहे, झुलना झुलना। सही के बात हे दाई। गुड्डू मन के मौसी आथे, लइका मन ला पाथे, लोरी ला गाथे, झुलना ला झुलाथे, पर ओकर मौसी जइसे लइका मन ला देखथे, कथे, बेटा, आज महूँ तुँहर बदौलत। मौसी बन गे हंव। ये बात ल मन में विचार लगाथे, कोन ह? गुड्डू के मौसी ह। अउ लइका मन के सुग्घर चेहरा ला देख के ओकर मौसी का कथे? मन मोहना तोरी चेहरा, मन मोहना तोरी चेहरा, नजर नजर म झूला। मनी मोहना तोरी चेहरा, मनी मोहना तोरी चेहरा, नजर नजर म झूला तेरा। मौसी नइ आही, बन जही, दादी नइ आही, चल जही। पर नवा लइका के जनम होथे दीदी, त काकर आना जरूरी रथे? तुहीच मन ला पूछहूं काबर? भैया मन के ओतना काम नइ रहे, कहे सियाराम। काकर जरूरी रथे नवा लइका के नेंग बर वो? अइसे कथे, कहे सियाराम। हैं? हाँ? ए दीदी अब्बड़ होशियार हे, तइसे ना के फट फट बताथे, जइसे पेपर चलथे सवाल पूछथे जी, सुंदर बताथे, कहे सियाराम। गुड्डू के बुआ हे, लोरी सुनाए बर। का करबे दाई? गुड्डू के बुआ आथे, आँखी म काजर ल लगाथे, जइसे काजर लगाही ना, ओला नेग दे लागथे दाई। नेग मतलब चिन्हा, नवा लइका के आँखी म काजर अंजौनी वो, हाँ, छोटे दे चाहे बड़े दे, ओकर नेग हरे भाई, अउ वास्तविक में देथे, अभी तक ले सिस्टम चलत हे। त सुंदर ओकर बुआ चिन्हा पाथे, लइका मन ला देखथे, कथे, बेटा, आज तुमन आए, एक ठक सामान मोला मिलिस गा। ये बात ल मन में बुआ मन भजाथे, अउ सुंदर लइका मन के रूप रेखा ला देख के ओकर बुआ का कथे, ला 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 रामा। ला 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 रामा। अइसन ढंग के दाई सोहर षट्ठी मनाथे कथे, कहे सियाराम। आज कुरबनी बात के राशि तला चेताथे, समझाथे, तब हे पुत्री सीता। अब तैं स्त्री बालक मन के सेवा जतन म जा बेटी। मैं आश्रम में जाथे, पूजा में ध्यान लगाथे कथे, कहे सियाराम। माता रानी पिता के वचन स्वीकार करथे। गुरु मुनि वाल्मीकि आश्रम में जाथे, पूजा में ध्यान लगाथे, श्री सीता माता रहे दाई। देवता मन के सेवा जतन में मैया, निस दिन लगे हे कहे सिया राम। कहा कबीर सिया राम, सबके लइका धीरे धीरे बाढ़थे हो। हाँ, पर सीता माता के जो बालक रहे, निस दिन बाढ़थे, आज बालक लव कुश रहे दाई, 5-5 वर्ष के होवत हे कहे सिया राम। बालक लव कुश रथे दाई, पलना ले उतर के जमीन में तुर तुर भागत हे कहे सिया राम। बालक रहे भैया, पहली बार जमीन में चलना, पहली बार मुख से माँ शब्द बोलना, माँ के मन ला भाजत हे। आज ठुमक ठुमक चले राम जी, आज बालक लव कुश रहे, तुर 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 भागत हे कहे सिया राम। आज बालक रहे दाई, ओती ओती कथे कहे सिया राम। राम कहानी होथे ना, तेकर अनेक प्रकार के जीव ह घलो सुने बर आथे। ये देख, अउ का भागत कहे सिया राम। एक से एक भाई, अइसे तरी, ये दे, अभी अउ का का जात हे, सुकुन माता घलो ये जगह, सब राममय हे। हाँ, देखा, माता रानी के प्रांगण ला देखा दाई, अतना सुंदर राम नाम के अवरल धारा बहावत हे, जेमा हर जीव राम नाम के गंगा में डुबकी लगावत हे कहे सिया राम। आज बालक रहे दाई एती ओती चलत हे कहे सिया राम। मैया हे बालक मन के सेवा जतन में माता, निस दिन लगे हे कहे सिया राम। एक कन रुके रहू सिया राम, हमर धेनु तार टूट गया, खुलेआम बताबे त समझ आई, का करत हे मन बंद करके, अइसे बात आ जाथे, त एक कन मास्टर जोड़त ओकर बाद चालू करबो कहे सिया राम। Hello, hello. Hello. बालक रहे आज भारी भागत हे कहे सिया राम। भागत हे कहे सिया राम। तेरी मीठी मीठी बोली हो राम। बोली बोली राम, बोली हरे राम। तेरी गुरगुरी गुरगुरी बोली हो राम। ये बोली बोली राम, बोली हरे राम। हे। ए माँ, भैया रे भैया कहे सिया राम। ए, खावत बिंदा, पता चला सुखवा के मोला कथी कहे सिया राम। ए माँ, ऐसे मला दे देते ना माँ। तो ये वन भूमि ले जाए के बहुत शौक लगे हे। मैया कथे कहे सिया राम। बात करे थे दाई, वन के लाला सुरसा तन धन भीतर सीने से लगा के कथे बेटा, तुमन वन के नाम लेथव ना। ये बात ये तले जन धक ले कर लाला कथे कहे सिया राम। वन में अनेक प्रकार के बड़े बड़े जानवर रथे बेटा। उम्र बहुत छोटे हे, ये बाल अवस्था में वन भूमि ल जावा नी जाव कथे कहे सिया राम। आज माता रहे दाई, बेटा मन ल समझावत हे कहे सिया राम। ओ बेरा में गुरु की बात किया थे जाके कथे हे पत्नी सीता, हे बालक मन का कथे, बेटी कथे कहे सिया राम। पत्नी का बात बता के कथे, बेटा बेटी, लइका बता का भी। वन भूमि जाबो कि कमल हलकत करत हे कहे सिया राम। इही बात जावा बेटा। कही समझावा थो मनावा थो बरजो थो कथे कहे सिया राम। तो समय के बेरा में गुरु बात के बालक लोग से समझाते थे, तब कथे हे बालक, अभी तो मोला वन भूमि में जाना नहीं है, काबर? वन में अनेक प्रकार के बड़े बड़े जानवर रथे। चलो, इही आश्रम में धनुष विद्या, अनेक प्रकार के बड़े बड़े मंत्र के जाप सिखाहूँ। ये सब सीखे के बाद में निश्चिंत होके जाहू कथे कहे सिया राम। वो दे गुरुदेव कथे कहे सिया राम। आज गुरु राहे दाई बालक वाला धनुष कमान देवत हे कहे सिया राम। दुआ सहित पढ़ावत हे कथे हे बालक, देखो, ये जो बड़े बड़े ताल वृक्ष दिखत हे, इसी में निशाना लगाना हे कथे कहे सिया राम। अब बालक रहे दाई, सुंदर गुरु के कहना मानत हे, अउ धनुष विद्या सीखे बर तैयार होगे कहे सिया राम। श्याम सुखी दाई हो रामा, मोरी हली भली के भाई हो, भजन बिना बेड़ा पार नहीं हो रामा हो, भजन बिना बेड़ा पार नहीं हो रामा। बढ़िया भैया। ये जो धनुष विद्या में पूरा पूरा पास हो गए। अब चलो आश्रम में अनेक प्रकार के मंत्र के जाप अउ सिखाहूँ बताहूँ कथे कहे सिया राम। अरे भैया, आज बालक मन ला आश्रम ले जा करके अनेक प्रकार के मंत्र के जाप सिखाथे दाई। ओती अयोध्या में राजा राम के मन में एक विचार आथे वो, वही विचार ला रखे बर भाई लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, गुरु वशिष्ठ, हनुमंत लाल के संग में परमात्मा हे तो नाम ठीक हे सिया राम। आजा मोरो राम अपने शरण मा लगा ले राम। आजा मोरो राम अपने शरण मा लगा ले। हे भगवान, महिमा अपार हे। अरे भैया, मन में विचार बात ला राजा राम रथे दाई, गुरु वशिष्ठ ला बताथे कथे, हे गुरुदेव, आज मोर मन में विचार हे, इस प्रकार के विचार हे। ये समय बहुत बड़े विशाल, ये समय के करथे कथे कहे सिया राम। ये बात गुरु वशिष्ठ महाराज सुनथे तो कथे, हे श्री रामचंद्र जी, अब ये समय के करे के विचार लगा हो, पर यज्ञ बड़े हो या छोटे, एक नारी के बिना यज्ञ ला अधूरा ही माने जाथे कहे सिया राम। नारी के नाम सामने में आथे, सीता के याद राजा राम ला आथे कहे सिया राम। तब परमात्मा मन में विचार लगा के कथे, हे गुरुदेव, सीता नहीं हे तो का हो गे? सीता के जगह में खुद के नकली सीता के मूर्ति बना के ले आबो, यज्ञ के समीप बैठा के यज्ञ प्रारंभ करबो, तब तो यज्ञ पूरा हो सकथे ना, कथे कहे सिया राम। श्री रामचंद्र जी, ऐसे में यज्ञ सफल हो सकथे, कथे कहे सिया राम। राजा राम हे भाई लक्ष्मण ला कथे, हे भाई लखन लाल, जा, तैं सोन के नकली सीता के मूर्ति ले आ, कहे सिया राम। तो आज भैया, ऐसे करके लखन लाल हे, अउ वही का समय में लखन लाल का हो रामा, अउ सोन के नकली सीता के मूर्ति लानन लागे रामा। भैया, ए मूर्ति मैं ले आहूँ भैया, कथे कहे सिया राम। अरे भैया, इतना बैठे राजा राम सोन के नकली सीता के मूर्ति, भाई लक्ष्मण गुरु वशिष्ठ भरत शत्रुघ्न हनुमत लाल हे, पूरा अयोध्यावासी सब जुर मिल करके अयोध्या में बहुत बड़े विशाल यज्ञ करथे कहे सिया राम। ही बालक लोग खुशी रथे। आज बालक को सारी मंत्र ला सीखे के बाद में माता गुरु से आज्ञा लेवाथे कहे सिया राम। गुरुदेव के माता, यदि आप दोनों की आज्ञा होती, अयोध्या घूमे ला जाए के बहुत शौक लगे हे कहे सिया राम। गुरु मुनि वाल्मीकि कथे, हे बालक, अब तुंहर पति जी त फिकर करे के कोनो बात नहीं हे, सारी मंत्र में पास हो, जाओ अयोध्या घूम के अति शीघ्र आओ कहे सिया राम। गुरु मुनि वाल्मीकि रथे दाई, बालक लव कुश ला वीणा करताल ला देथे, बालक मन माता गुरु के प्रणाम करथे, आशीर्वाद ला पाथे, बड़ी गुनगावत वीणा बजावत अयोध्या नगरी के ओर प्रस्थान करथे कहे सिया राम। हरि गुण गावत बीना बजावत भैया जावत। अरे भैया, बालक लव कुश रथे दाई, हरि गुण गावत वीणा बजावत अयोध्या नगरी पहुंचे हे कहे सिया राम। जब बालक लव कुश अयोध्या नगरी में पहुंचे लगथे ना, बालक रहे नगर नगर के आनंद लेवत हे कहे सिया राम। यहाँ तक कि पूरा अयोध्या वासी यह समय के तरफ रथे, वो यज्ञ के समीप बालक लव कुश पहुंचे हे कहे सिया राम। जइसे यज्ञ के समीप पहुंचे लगथे ना, तो राजा राम के समीप बैठे रहे सोन के नगरी मूर्ति, आज वो मूर्ति में लव कुश के नजर पड़ गे कहे सिया राम। जइसे मूर्ति ला देखथे कथे हो, भैया, ये मूर्ति ला तो देख, ये तो साक्षात हमर माता के रूप में दिखथे कहे सिया राम। हाँ भाई, कतेक सुंदर तोर विचार हे, पर जे विचार तोर हे, वही विचार मोर हे। पर ये राजा ला तो देख, यज्ञ पूरा करे के खातिर ये मूर्ति ला सहारा बना हे कहे सिया राम। यज्ञ बड़ा हो या छोटे, एक नारी के बिना यज्ञ ला अधूरा ही माने जाथे कहे सिया राम। अइसन में यज्ञ भैया हो जाही अधूरा। अरे भैया, बालक लव कुश रथे दाई, हरि गुण गावत वीणा बजावत वापस गुरु मुनि वाल्मीकि के आश्रम पहुंचत हे कहे सिया राम। हीरा जरा वीरा थी। बालक लव कुश के कोई नहीं सही, वाणी ला परमात्मा सुने रथे कहे सिया राम। जइसे राजा राम लव कुश के वाणी ला सुनथे दाई, गुरु वशिष्ठ के बोले बात राजा राम ला याद आगे, तब राजा राम कथे, हे गुरुदेव, पहले सब समय बता रहे हो, यज्ञ बड़ा हो या छोटे, एक नारी के बिना अधूरा माने जाथे करके। तो हे गुरुदेव, आपके वचन सत्य हो गे, ये समय यज्ञ अधूरा हो गे। तो हे भाई लखन लाल, जा, ये सब तरह की सीता के मूर्ति ला वापस पहुंचा दे। अउ वही तरफ ले सुंदर विशाल घोड़ा लाबे कहे सिया राम। वाह क्या भैया, अइसे करके लखन लाल हे, सब तरह की सीता के मूर्ति ला वापस पहुंचा ले जाथे कहे सिया राम। अउ वही समय में लक्ष्मण भैया नकली सीता ला लेके। भैया, ए घोड़ा में ले आओ भैया, कथे कहे सिया राम। हीरा जना बीरा थी भाई। घोड़ा के मस्तक में बांधे बर सुंदर एक ठन पत्रिका लिखे रथे कहे सिया राम। पत्रिका में सुंदर सुंदर शब्द लिखे रथे सिया राम। ऊपर में राम राम मधुर में सलाम। आगे के शुभ समाचार लिखना मालूम हो। अयोध्या के राजा राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न को लिखे कहे सिया राम। कोई भी वीर योद्धा छत्री यदि ये घोड़ा ला पकड़ही ना, तो कोप करने वाला ला। ऐ देख राजा राम लखन भरत शत्रुघ्न से भयंकर युद्ध करना पड़ही, कहे सिया राम। अइसने ढंग के पत्रिका ला लिख के राजा राम हे, घोड़ा के मस्तक में बांध देथे, कहे सिया राम। यज्ञ यंत्र घोड़ा से राम, आज पूजा पाठ, दीया बर्तन लगाथे, आरती सजाथे, आरती उतारथे भैया। अउ सुंदर यज्ञ यंत्र घोड़ा ला उत्तर दिशा की ओर ढीले लगथे, कहे सिया राम। जइसे घोड़ा ढिलाथे, पकड़े वन के मारग, उछल उछल के भागन लगे, कहे सिया राम। राम भज राम लखन सिया राम राम। राम भज राम लखन सिया राम राम। राम भज राम लखन सिया राम राम। राम भज राम, राम भज राम लखन सिया राम राम। राम भज राम लखन सिया राम राम। राम भज राम लखन सिया राम राम। तब तब घोड़ा भगावन लगे सिया राम, गंवार धरन लगे भैया राम। राम भज राम लखन सिया राम राम। ये भैया घोड़ा ठक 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 घोड़ा भागन लगे, कहे सिया राम। का करबे दाई, आज लक्ष्मण के मन में संदेह होगे। आज लखन लाल मन में सोचे, दिल में विचारे, हे भगवान, हे परमात्मा, आज मोर बड़े भैया राजा राम सुंदर पत्रिका लिखे हे, घोड़ा के मस्तक में बांधे हे, अउ इही पत्रिका के बात मोला शंका में डारे हे, कथे कहे सिया राम। का बात ह शंका में डारे हे सिया राम? मोर बड़े भैया राजा राम लिखे हे, कोई भी वीर योद्धा छत्री यदि ये घोड़ा ला पकड़ही ना, तो पकड़ने वाला ला अयोध्या के राजा राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न से भयंकर युद्ध करना पड़ही, कथे कहे सिया राम। इही के बात मोला शंका में डारे हे सिया राम। हाँ, हमर मन के धीरे घोड़ा जंगल, जंगल, जंगल जावत हे। चारों भाई में एको झन नी जाबो। जंगल के कारबार, ओती घोड़ा ल कोन पकड़ही? तेला हमन कइसे जानबो, कथे कहे सिया राम। तो बड़े भैया राजा राम भरत शत्रुघ्न जाय के मत जाय, आज ये घोड़ा के पाछे करत मैं ह जाहूँ। अउ कोन ओती ये घोड़ा ल पकड़ही तेला मैं ह देख लूहूँ, कथे कहे सिया राम। आज लखन लाल रहे दाई, घोड़ा के पाछे लगे हे, कहे सिया राम। आज घोड़ा रहे जब उछल उछल के भागे लगथे ना, तो जे मन में गुरु मुनि वाल्मीकि के आश्रम रथे, उही मन में घोड़ा पहुंचथे, कहे सिया राम। इही बालक लव कुश रहे ना, आज आश्रम के आसपास सुंदर बालक खेल खेलत रथे, कहे सिया राम। अच्छा, खुद के नजर हे दाई, सुंदर घोड़ा में पड़ गे, कहे सिया राम। अउ वही समय में बालक लव कुश सिया राम, सुघर खेल खेलन लगे भैया राम। घोड़ा में नजर पड़न लगे सिया राम। राम भज राम लखन सिया राम, राम भज राम। घोड़ा ला देखन लगे सिया राम। राम भज राम लखन सिया राम, राम राम भज राम लखन सिया राम। एक बार जइसे घोड़ा देखथे तो कथे, भैया, ये घोड़ा के रूप ला तो देख, बहुत सुंदर हे गा। जब जब ये नजर घोड़ा में पड़े हे ना, जी तो चाहथे कि दौड़ के जाते अउ पसंद के घोड़ा ला पकड़ के लाते, कहे सिया राम। हाँ भाई, कति सुंदर से विचार हे। सुनता में का देरी, चल दौड़ के जाबो, पसंद के घोड़ा ला पकड़ के लाबो, कहे सिया राम। अउ वही समय में दोनों भाई कहाँ सिया राम, भारी छलांग बालक मारन लगे भैया राम। सुंदर घोड़ा ला पकड़न लगे सिया राम। राम भाई राम, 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 राम। राम भज राम लखन सिया राम, राम राम भज राम लखन सिया राम, राम भज घोड़ा ला पकड़न लगे सिया राम। चल, चल, चल। राम भज राम लखन सिया राम। ये भैया बालक लव कुश जइसे घोड़ा के लगाम पकड़, घोड़ा छेती, छेती, छेती। घोड़ा करन लगे, कहे सिया राम। अरे दाई, राजा राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न के ढीले घोड़ा लव कुश के हाथ लग गे, कहे सिया राम। बालक मन छोटे छोटे बालक सिया राम, तीर ले देखथे, कथे हो भैया, ये घोड़ा के रूप ला तो देख, बहुत सुंदर हे गा। जी तो चाहथे जब मैं बइठ के ला कस के दौड़ाथे, कथे कहे सिया राम। हाँ भाई, तैं चिंता मत कर, गोड़ा बर हाथ लगे हे ना, यहू मनोकामना बड़ा जल्द पूरा होही, कथे कहे सिया राम। अरे भैया, आज राजा राम लक्ष्मण के लिए गोड़ा ला कस के हाथ लग गे, अउ लखनलाल मन में सोचे, दिल में विचारे, हे भगवान, आज मोर घोड़ा कहाँ गे? घोड़ा के पाछू करत करत आत रहे सिया राम। जंगल के कारबार हे, अभी अभी घोड़ा दिखत नहीं हे। मोला तो अइसे लगथे कि हमर मन के धीरे घोड़ा काकरो न काकरो हाथ लग गे, तइसे लगथे कहे सिया राम। हे, कोई बात नहीं हे, घोड़ा ये मन में जाए या ये मन में, आज बिना घोड़ा के पता लगाए वापस अयोध्या नहीं जाओ, कथे कहे सिया राम। आज लखन लाल रथे दाई, वन में आज बढ़ाथे कहे सिया राम। हो नैना ह तरस गे हो राम, जिवरा ह तरस गे राम, ये नैना ह तरस गे नैना ह तरस गे हो रामा, जिवरा ह तरस गे राम, नैना ह तरस गे हो राम। अरे भाई, ये तो परमात्मा की लीला हे हो। हाँ, धरती लोक में मानव अवतार लेके नर लीला करात रथे, करत रथे। आज जीवन में जे रास्ता में लव कुश मन घोड़ा पकड़ के चलत रहे, वही वन में, वही रास्ता में लखनलाल चलत रथे, कहे सिया राम। अउ लक्ष्मण के नजर में अउ दिखन लागे भैया जरा, पड़न लागे। आज एक घोड़ा हरा, हमारे हर काथे रामा, लागल लागे भैया। मन में विचार लगाथे, घोड़ा हमरे घोड़ा कइसे लगथे काबर? घोड़ा के मस्तक में सुंदर पत्रिका बंधाय, ऐसे बात हे, जब दिन में जाके पता लगाओ, कथे कहे सिया राम। लाल घोड़ा के निकट जाथे, जाके कथे, बालक, देखत नहीं हो, घोड़ा के मस्तक में पत्रिका बंधा हे, पत्रिका कथे कहे सिया राम। अगर तुम्हारा पता नहीं है ना, तो पत्रिका खोल के पढ़ो, सारी भेद पता चल जाही कहे सिया राम। कहा कबे दाई, बालक लव कुश जइसे लक्ष्मण के इशारा पाथे, निकाले घोड़ा के मस्तक ले पत्रिका, चुटुर चुटुर पढ़ाथे, का कथे? अउ ऊपर में राम रमवा, अउ दूजे में सलाम हो रामा, दूजे में सलाम। जइसे लक्ष्मण के इशारा पाथे, निकाले घोड़ा के मस्तक ले पत्रिका, अउ चुटुर चुटुर पढ़ाथे, का कथे? ऊपर में राम रमवा, दूजे में सलाम, आगे के शुभ समाचार लिखना मालूम हो। अयोध्या के राजा राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न के लिखे कहे सिया राम। कोई भी वीर योद्धा क्षत्रिय यदि ये घोड़ा ला पकड़ही ना, तो पकड़ने वाला ला चारों भाई से युद्ध करना पड़ही कथे कहे सिया राम। अकर वेदाई पत्रिका के जो बात हे, सत्य हे, बिल्कुल शॉर्ट शॉर्ट में लिखा रथे। जइसे बालक लव कुश पत्रिका पढ़थे, सारी भेद समझ के आपस में चर्चा रखथे, कथे देख के भैया, अयोध्यापति राजा राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न ला, ये तो कर मिले हुए चुनौती अस्त घोड़ा के पकड़े हर, अइसन आपस में चर्चा दोनों भाई करत रथे दाई। ये बात सुन के लक्ष्मण जाथे, जाके कथे, बालक, ये घोड़ा तुम छोड़ दो, नहीं तो तुम्हारा मोर साथ में युद्ध करना पड़ही। युद्ध कथे कहे सिया राम। बालक लव कुश कथे घोड़ा मन के भारी पसंद हे सिया राम। छोड़े कभी तो नहीं छोड़ा। युद्ध करे विचार हे ना, रण में तैयार हो जा कहे सिया राम। आज बालक रहे दाई, लक्ष्मण के साथ में युद्ध के लिए तैयार हो गए कहे सिया राम। हे मोरी रामे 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 रामा, सिया रामे रामे रामा, मोरी रामे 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 रामा, सिया रामे रामे रामा, सिया रामे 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 रामा, सिया रामे रामे रामा, रामे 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 रामा, सिया रामे रामे रामा, मोरी रामे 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 रामा, मोरी रामे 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 रामा, मोरी सिया रामे रामे रामा, मोरी सिया रामे रामे भैया, बालक लोग पाने, पाने के पाने, पान के पाने, पान के वर्षा करे लगथे ना, त लखन लाल के शक्ति क्षीण होय लगथे, कहे सियाराम। आज लक्ष्मण मन में सोचे, दिल के विचारे कि परमात्मा अतरी नहीं कहबी ना थे। बड़े बड़े रणभुइयां में बड़े बड़े योद्धा ला परास्त करत रहे हों। पर हे प्रभु, आज मोर कोन किसम के परीक्षा लेवत हस, जेमन अपना लइका के सामने में आज मैं शक्तिहीन हो गए हों। खैर, कोई बात नहीं है, यहाँ से लौट के वापस अयोध्या में जाहूँ, जाके बात बड़े भैया राजा राम ला बताहूँ, राजा राम हा ही ये घोड़ा ला छोड़ा के वापस अयोध्या में जाही, कहे सियाराम। आज लखन लाल जाथे दाई, रणभुइयां छोड़ के अयोध्या नगरी के मार्ग पकड़े हे, कहे सियाराम। लक्ष्मण अयोध्या नगरी के मार्ग ला पकड़े जरूर रथे दाई, पर अयोध्या पहुंचे नहीं रहे हो। हाँ, ओती राजा राम के मन में शंका छा गे। राम ह भरत शत्रुघ्न ला भेजथे, वहू मन आथे दोनों भाई। हाँ, लव कुश के सामने में नतमस्तक होके वापस लौट जाथे, कहे सियाराम। अभी तक से लक्ष्मण अयोध्या पहुंचे के नहीं हे ना। हाँ, तीनों झन ला भेज दे, सब परमात्मा के मन में शंका छा गे। आज मोला हो का गे, अब तक दिन ह बीतत हे, पर आज न लक्ष्मण के पता, न भरत के पता, न शत्रुघ्न के पता। अइसे करके परमात्मा हनुमान ला बुलाथे, ये हनुमान आ तो। तब हनुमान जी जाथे, प्रभु, का बात हे? तब राजा राम कथे, जा तो, अतका दिन ह बीतत हे, पर तीनों के पता नहीं हे, कहाँ बिलम गे, एकर मन के पता लगा के अति शीघ्र आ कथे, कहे सियाराम। आज हनुमान जी महाराज राही दाई, प्रभु के आज्ञा पाके उड़त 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 आवत हे, कहे सियाराम। तोर चंदा जइसे बंधा गे हो राम, ऐ तोर हीरा जइसे चेहरा, मन मोहा गे हो राम। हाँ, कर बेटाई। जे वन में, जे रास्ता में लव कुश मन घोड़ा पकड़ के चलत रहे, वही वन में, वही रास्ता में हनुमान जी महाराज आवत रथे। अचानक लव कुश के दिव्य नजर दृष्टि आज हनुमान जी ऊपर दृष्टि पड़थे। बालक मन मन में संदेह के कथे, हे भगवान, ये तो काकरो भेजे हुए दूत कइसे लागथे? ये समय, ये बेरा सोच विचार करे के समय नहीं हे। दोनों भाई निकाले धनुष तीर कमान अउ चढ़ावत हे ब्रह्म फास के निशाना, कहे सियाराम। हनुमान जी महाराज के नजर दृष्टि हे दाई, आज बालक ऊपर दृष्टि पड़थे। आहा, क्या कोमल कथे, कहे सियाराम। आज बालक मन के सुंदर चेहरा ला परमात्मा हनुमान जी हे देखत हे, कहे सियाराम। तोर चंदा जइसे चेहरा, मन मोहा गे हे राम। संगवारी हो राम, माया मा भुला गे हो राम। संगवारी हो राम, माया मा भुला गे हो राम। तोर चंदा जइसे चेहरा, मन मोहा गे हो राम। हे भगवान। अरे भैया, लगे ब्रह्म फांस के निशाना हनुमान जी ऊपर छोड़ देथे प्रभु हे, अउ ब्रह्म फांस से बंधा जथे दाई। हनुमान जी महाराज ब्रह्म फांस से बंधा तो जथे, पर ब्रह्म फांस के ताकत ला हनुमान के पास तोड़े के ताकत नहीं है वाली बात नहीं है, तोड़ सकथे पर नहीं। परम पिता भगवान ब्रह्मा के अपमान हो जाय करके नहीं तोड़ पाए। का करबे भैया, अभी तक से भरत शत्रुघ्न अउ लखन लाल अयोध्या पहुंचे नहीं हे। राम हनुमान जी ला भेजे रथे, वहू ब्रह्म फांस से बंधा गे। अब परमात्मा के लीला ला देखव दाई, वो तो साक्षात नारायण हे, तीन लोक के नायक, अखंड ब्रह्मांड के नायक हे दाई। अउ धरती लोक में मानव अवतार लेकर के नाम लीला करत रथे, कहे सिया राम। अउ प्रभु हे हनुमान जी के ब्रह्म फांस छुड़ावत, अउ सुंदर नाम लीला करत आवत हे, कहे सिया राम। हरे रामा, सिया रामा, भज रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा, सिया रामा। हरे राम, हरे राम। अरे भैया, आज जीवन में गिरा समय कुछ समय घोड़ा पकड़ के चलत रहे, वही वन में वही रास्ता में राजा राम चलत हे, कहे सिया राम। परमात्मा राजा राम के नजर हे दाई, आ सुंदर घोड़ा में पड़ गे, कहे सिया राम। जइसे राजा राम घोड़ा ला देखथे, मन में संदेह के कथे, हे भगवान, ये घोड़ा तो मरे मन के ढीले घोड़ा तो तरफ से काबर? घोड़ा के मस्तक में सुंदर पत्रिका बंधा हे, पर ये घोड़ा के साथ में न तो भरत दिखे, न शत्रुघ्न दिखे, न लखन लाल दिखे, न हनुमान दिखे, कहे सिया राम। वहां पर छोटे छोटे सुकुमार तो बालक दिखथे, ये कइसन बात हे? चल तीर में जाके पता लगा, कथे, कहे सिया राम। राजा राम हे घोड़ा के निकट जाथे, जाके कथे, ओ बालक, देखत नहीं हो, घोड़ा के मस्तक में पत्रिका बंधा हे। पत्रिका कथे, कहे सिया राम। अगर तुमला पता नहीं हे ना, तो पत्रिका खोल के पढ़ो, सारी भेद पता चल जाही, कहे सिया राम। हाँ, कहे दाई, राजा राम ह बोलत जाथे वो, हाँ, भरत शत्रुघ्न लक्ष्मण के बोले बात ल कुछ ल याद आवत जाथे। तब बालक मन कथे, तोरे से नवारी सिया राम, जतिक समाज ते बोलत नहीं गोठियात, वो बात अब हमन बोले नहीं। आप चारों में जरा से फरक हे, वो मन थोकनी पढ़ डारिस, ते थोकनी करिया कथे, कहे सिया राम। राजा राम कथे, तब तो तुम्हला यहू बात पता होही, ये घोड़ा पकड़े ओकर कारण का हे? बालक मन फटाफट उत्तर देवत हे, कथे, हाँ, इस घोड़ा छोड़ दे, हमन नहीं छोड़न कहे। युद्ध के चुनौती दीस, जब लड़ाई करे, रणभुइयां छोड़ के अयोध्या नगरी बाट पकड़ लीस, कहे सिया राम। तोरो विचार के घोड़ा ला छोड़ा के होही सिया राम, पसंद के घोड़ा हे, छोड़न कभी तो नहीं छोड़न, युद्ध करे के विचार होही, रण में तैयार हो जा, कहे सिया राम। आज बालक रहे दाई, राजा राम के संग में युद्ध के लिए तैयार हो गए, कहे सिया राम। पवन बिना बिजली न चमके रामा, भादो के बिना बरसा। बन के बरसा होना जावला, बन के बरसा। भारी लड़ाई चलना लगे रामा, ये ना भैया, एक तरफ ले राजा राम बाने, बान के बाने, बान के वर्षा करे लगथे ना, तो दूसरा तरफ ले बालक लक्ष्मण कहे सिया राम। राजा राम के जो तीर के निशाना छुट छुट के जाथे, लव कुश के होठ ले बुलंद करथे कहे सिया राम। बालक लव कुश के जो तीर के निशाना छुट छुट के जाथे, राजा राम के पाँव तरफ ले बुलंद करथे कहे सिया राम। हाँ, दाई, रिश्ता में तो बाप बेटा हे, पर अनजाने में लड़ाई चलत रथे कहे सिया राम। आज अइसे अइसे दाई वन में लड़ाई बीतत हे कहे सिया राम। आश्रम में बैठे जगत जननी माता जानकी सीता मन में सोचे, दिल में विचारे, हे भगवान, आज मैं फूल जइसे बेटा बनावत नहीं हे, माँ की ममता मानत नहीं हे। जंगल के कारबार चल जाके पता लगावत हे कहे सिया राम। ओ मैया सीता, पुकारन लागे राम, राम। हे राम। भारी लड़ाई, दौड़े मैया। बस करो बेटा। आज मैं का देखत हँव, मुरीलाल कथे कहे सिया राम। वो तरह हे भाई। वो पुत्र ला पति सहित करा देखे। हे भगवान, आज बड़ी अनर्थ होने से बचा ले, परमात्मा करके माता हे, तब हे कहे सिया राम। अच्छा तो बालक ला करके शिरोमणि वाल्मीकि के आश्रम में बैठा देथे कहे सिया राम। वही समय राजा राम की नजर दृष्टि हे आज देवी सीता ऊपर पड़ गे कहे सिया राम। जइसे परमात्मा सीता ला देखथे, दोनों हाथ जोड़ के क्षमा प्रार्थना करथे, कथे सीते, हे प्रेम, हे मोर जिंदगी में कई बार आए, पर मैं तोला सुख दे नहीं पाहूं, एकर लिए बहुत शर्मिंदा हूं। सो हे प्रिय, सारी पुरानी बातों को भुलाकर मोर साथ में वापस अयोध्या चलो और मुझे क्षमा कर दो सीते, क्षमा कर दो प्रिय, क्षमा कर दो सीते, कहे सिया राम। हे स्वामी, जय स्वामी कहे सिया राम। स्वामी, स्वामी बर पति देवता, पति पूजा, पति भगवान कथे कहे सिया राम। आज देवता के समान पति एक सती से हाथ जोड़ के क्षमा मांगे। आज सती के सती गौरव भस्म हो जाही कहे सिया राम। स्वामी, एक राजा के मुख से निकली हुई जुबान, एक राजा के धनुष में छुटे हुए तीर का बाण कभी वापस नहीं हो स्वामी। आज इसी प्रकार ये अभागी लौट के फिर से कभी वापस नहीं जाए कहे सिया राम। सीता माता के मन में भारी दुख समाहित हो गई कहे सिया राम। आज सीता माता कहते हैं भगवान, पट के धरती हमा देते कैसे ये डोला लागथे, परमात्मा कथे कहे सिया राम। अजवाप करत हे दाई, मन ही मन धरती मांगे। भक्ति में लग के कहे सिया राम। जय सिया राम। हे धरती मैया, आज भगिया स्वर्ग शिला ले बात भी कहे सिया राम। दर्शन दे धरती जय धरती मैया हो राम, जय सोनी निरैया हो राम, जय धरती मैया हो राम, जय सोनी निरैया हो राम। धरती माता। धरती माता। जय। आओ, मेरी गोद समाई तो जा, मैं तुम्हारी भाव भक्ति से अपने को महापुत्री सीता माता हे धरती माँ के गोद में जल के समा के कहे सिया राम। तो सीता माता धरती माँ के गोद में समाई गोद रथे ना, वही बेरा में राजा राम दौड़ के जाथे, अपन हाथ ला सीता के सिर तक जब फेरे लगथे, तो राजा राम के मुट्ठी में मात्र एक मुट्ठी बाल नसीब होथे, कहे सिया राम। सीता के प्रति राजा राम के मन में भारी दुख समाहित होगे। परमात्मा कथे सीते, लाख उपाय करे हों, लाख प्रयास करे हों, तोला वापस अयोध्या नइ जाए बर, पर तैं मोर कहना ला नइ मानेस। धरती माँ के गोद में जाके समा गेस। आज तोर एक मुट्ठी बाल ला मैं का करहूँ? जा, कल दिन में काम आबे। अइसे करके इधर उधर चारों दिशा में फेंक देथे, कहे सिया राम। वही सीता के बाल से कुश बने हमर महतारी हो। पितर पाख के पानी देख उपयोग में लगाथव, वो कुश कहीं चित्त होय दाई। माता सीता के बाल से कुश बने हे, कहे सिया राम। राजा राम हे गुरु मुनि वाल्मीकि के आश्रम में जाथे, गुरु के चरण में शीश नमन करथे, कथे, हे गुरुदेव, अभी आश्रम ला छोड़ आओ, यहाँ से मोर साथ में वापस अयोध्या चलो, कहे सिया राम। गुरु मुनि वाल्मीकि कथे, हे रामचंद्र जी, आज से लेकर कई बरस तक इही वन में एक कुटिया में बइठे बइठे अध्याकांड रामायण ला लिख के पूर्ण करे हंव। अब अध्याकांड के नाम से जाने जाथे। लो, वो कथे, कहे सिया राम। तो हे श्री रामचंद्र जी, मुझे इसी वन में, इसी कुटिया में रहने दो। इस कुमार बालक लव कुश हे, इसे अपने साथ में वापस अयोध्या ले जाओ, कहे सिया राम। आज गुरु हे दाई बालक मन ला लाके पिता से मिलन भेंट करवाथे, कहे सिया राम। बालक मन पिता के प्रणाम करथे अउ सुंदर अयोध्या नगरी की ओर प्रस्थान करथे, कहे सिया राम। तो भैया, ए तो रहिस सीता परित्याग, लव कुश छोंड़ के पावन सा प्रसंग, जे पावन प्रसंग ला कैलाश पर्वत में भगवान शंकर माता पार्वती ला बताय रिहिस, धन्य हे हमर भाग ला, हमन के तोर की पावन ग्राम सिंधौली कला में यात्रा के पावन प्रसंग ला बताय के असर प्रयास आठवां कांड कथे गा, जेला लव कुश कांड के नाम से जाने जाथे। आवा, एक भजन के पश्चात सादर विदा लेबो, कहे सिया राम। बोल साचे दरबार की जय। माँ तोरी ममता जग मा हे माँ। माँ तोरी ममता जग मा हे माँ। कइसे करंव मैं माता तोर बखान हो, कइसे करंव मैं दाई तोर बखान हो। माँ तोर ममता जग में महान हो, माँ तोर ममता जग में महान हो। कइसे करंव मैं माता तोर बखान हो, कइसे करंव मैं माता तोर बखान हो। माँ तोर ममता जग मा हे महान हो, माँ तोर ममता जग मा हे महान हो। कइसे करंव मैं दाई तोर बखान हो। माँ तोर ममता जग मा हे महान हो, माँ तोर ममता जग मा हे महान हो। कइसे करंव मैं माता तोर बखान हो, कइसे करंव मैं माता तोर बखान हो। सागर के पानी जइसे समुंदर में, ममता ह तोरे मैया कभू नइ सिरावे, ममता ह तोरे मैया कभू नइ सिरावे। सागर के पानी जइसे कभू नइ सिरावे, ममता ह तोरे माता कभू नइ सिरावे, ममता ह तोरे माता कभू नइ सिरावे। सागर के पानी जइसे कभू नइ सिरावे, ममता ह तोरे दाई कभू नइ सिरावे, ममता ह तोरे मैया कभू नइ सिरावे। सागर के पानी जइसे कभू नइ सिरावे, ममता ह तोरे माता कभू नइ सिरावे, ममता ह तोरे माता कभू नइ सिरावे। माता ला का माना ओ भगवान हो, माता ला का माना ओ भगवान हो। कइसे करंव मैं माता तोर बखान हो, कइसे करंव मैं दाई तोर बखान हो। माँ तोर ममता जग मा हे महान हो, माँ तोर ममता जग मा हे महान हो। कइसे करंव मैं माता तोर बखान हो, कइसे करंव मैं दाई तोर बखान हो, कइसे करंव मैं माता तोर बखान हो। बोल साचे दरबार की जय। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल संत हनुमान की जय। सब संत सीताराम, साहेब जी साहेब। भरत सिया रामचंद्र शंकर हरि। हेलो, हाँ, आज नवरात्रि का